बेंजो, बेंजो। पीला वाला हरे, पीला वाला। हरिओम, हरिओम, हरिओम। हल्का सा बढ़ा भैया। श्री राधे, हरिओम, हरिओम, हरिओम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमंतलाल महाराज की जय। सीताराम भगवान की जय। गिरिना पावन धाम की जय। हमर पावन धाम ग्राम के समस्त श्रोता समाज से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। सीतानाथ समारंभां रामानंदार्य मध्यमां अस्मदाचार्य पर्यंतां तस्मै श्री गुरु परंपरां। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। शारदा भवानी माँ लगौं तोर पैया। शारदा भवानी माँ लगौं तोर पैया। ओ शारदा भवानी माँ लगौं तोर पैया। शारदा भवानी माँ लगौं तोर पैया। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनैया हो। शारदा भवानी माँ लगौं तोर पैया। शारदा भवानी माँ लगौं तोर पैया। नहीं जानन तोर भाव भजन ला, नहीं जानन तोर पूजा मा। नहीं जानन तोर भाव भजन ला, नहीं जानन तोर पूजा मा। नान्हे नान्हे लइका दाई, झन करबे तैं दूजा मा। नान्हे नान्हे लइका दाई, झन करबे तैं दूजा मा। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनैया हो। शारदा भवानी माँ, लगौं तोर पैया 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 हो। प्रेम से बोल शारदा मैया की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। नइ आहे ते मन जल्दी आ जाए, हाथ ऊपर जोरदार। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। भाई दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाओ गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो। अब जे जगह म आथे ना, वो देवी अउ देवता बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हाथ ऊपर, चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। ओ हरे राम, ये हाथ ऐसे। एको कनिक भगवान बर टांगा वो। जाड़ ह पाप हे, मैं बता दे। भगवान के दरबार में आके शरीर दुख पाइस, त कोनो मतलब हे का? हाथ ऊपर जोरदार, इधर मत रखो, हैं? कोन हव कहा ते खेदो दा। तोर हुंकारू दे बर नहीं आए। कथा ल सुनना हे त बने सुनाओ। हाँ, यहाँ कोई प्रकार के विघ्न मत करो। माइके वाला बैठो, तहन बाकी सब ओती जाओ। काबर एक लहू तुमन गड़बड़ हो जाए। है नी? हाँ। वो तो मैं बतात हूँ ना। थोक थोक लगा हे ते मन हव हव का। उतरही तहन अपन भागही। हव तो रद्दच नहीं, कैसे करे बेचारा? कोनो काहू मगन त कोनो काहू मगन, है ना? तो कार्यक्रम खराब मत करो भैया, मैं बोलैया आदमी हूँ, मैं बता देत। सुनना हे बने ढंग से सुन, अउ नहीं सुनना हे, मजाक करना हे, फेर अपन घर में सुत। हाँ, हमला समय नहीं हे, बोले नहीं सकत हन हम, है ना? ध्यान लगा कथा सुनो। हाँ, सियान मन थोड़ा ध्यान दो, उसने आदमी मन ला बाहर में रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। काकरो घर वाला के नाम रामलाल हे वो, त कानी भजो दइयो भगवान के नाम। हाथ ऊपर, सब ला हाथ ऊपर करना हे। दुर्गा दाई देखे हो नी, वो आठ ठन हाथ ला छतराए रथे बिचारी। करम करो बेटी, फल दे बर आए। देख, मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी जय हो। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करते। भोला निवास करते। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जिंदगी के भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर भगवान शंकर के आराधना करत एक साधु निवास करे हे। विभारक नाम के वन में एक साधु निवास करे हे, ओकर नाम का हे? विभांडक मुनि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के तपस्या में लीन हे, देखव, साधु मन कतको जनम बीत जथे, भगवान के आराधना करत हे। देखव, संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। ये भारतवर्ष ऋषि प्रधान देश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विभांडक मुनि रहय ना, ते भगवान शिव जी के आराधना करत हे, माला धरे हे, इसने माला जाप करत हे। दे, हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। हे नी? आँखी मूंदे हे, माला जाप करत हे, आराधना करते करते समय बीते लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन अचानक ओकर तपस्या, हाँ, एला थोड़ा बढ़ाए रह ना, एला कम मत कर भैया। मैं सेट करवाए हँव तइसने रहन, दूसरा मोर में अंतर हे, मैं घेरी बेरी बोले ल मत लाग, मैं बता देत हँव। हेलो, हेलो, एला, हव, अब्बड़ कन बटन रथे ओकरो करा। हमन बजाथन त हिजगा लागथे, अइंठ देंव का रे एला कहे। एती हमर मन के गड़बड़ हो जाथे। हव, आदत हे ना ओकर, अइसे अइसे कर करके। हव, अभी मत करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, मैं घेरी बेरी बोलना अच्छा नहीं लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर भगवान शिव जी के आराधना करे लग गे विभांडक मुनि। अब एक दिन अचानक तपस्या टूट गे गा, अउ तपस्या टूटिस त गंगा में स्नान करे ल जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आराधना करत हे अउ तपस्या टूटिस ना, तब स्नान ध्यान कर लेथंव, तब बइठहूं तपस्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ गंगा में स्नान करे ल जात हे। कोन हा? विभांडक मुनि। हाँ, गंगा का बड़ महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्नान करबे तब के बात अलग हे, केवल देखबे ततकी म पाप नाश हो जाथे। अउ आज एक दिन आ हे गंगा हमर मृत्यु लोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे सुरसरी तपस्या करिस भागीरथी हा, त शंकर जी के जटा म 6 महीना बिता दिस। अउ कइसे? अउ 6 महीना के बाद आज एक दिन संक्रांति के दिन वो जटा से निकले हे, अउ भागीरथी पीछू पीछू पहुंचिस कते करा? कपिल मुनि श्राप दे रिहिस हे, कोन मन ला? राजा सगर के बेटा 60,000। एती ल देख ना, वो अंते ल देखथस। एती ल देख कथों, तब समझबे। ये तो तुंहर मन के बात हे, अंते ल देख। उधार हे भागीरथी हा। ध्यान कथा म राखव दाई हो, अंते झन देखव। वो अंते देखथे त मोला अच्छा नइ लागे, मैं बता देत हंव। अब कथा ल सुनबो कहिके तुमन एती मुंह करे हो, हमन तुम्हर दर्शन करबो कहिके हमन एती मुंह करे हन, हमन सबो झन एती करबो त बनही? पाछू डहर ले कथा समझ आही का? अब भाई देखबे बोलइया ल त समझ आथे, त अंते ल देखथे वो लोग, कोचक तो। अइसे करे हे त। हमला का करना हे दई, आ हे ते भजही के से। तहूं मन ल त करे बर हे वो। भजन करहू त तो कथा म आनंद आही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर विभांडक मुनि गंगा के स्नान करे बर चले लगे, गंगा के तीर जाथे। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जोता हनुमान चालीसा मंडली, हाँ, प्रत्येक मंगलवार के हनुमान चालीसा होथे उहाँ। अब वो अब करीबन साल 1.5 साल हो गे, हे नी? जोता गांव अभी आए रहे कथा में, अउ सावन में शिव पुराण हे, उहाँ आहू सुने बर। वो बिचारा मन इहाँ हे सुने बर। तहू मन ल जाना हे, शिव पुराण के कथा होही उहाँ सावन में। हाँ, तो 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब खाता खुलत हे वो 500 से। अउ वही धीरे धीरे ही गए। कइसे? वो आज तो दान के महत्व अब्बड़ हे। गंगा स्नान करो, दान पुण्य करो, मकर संक्रांति के पर्व हरे भाई, हमू मन दान करथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेबे ते में नइ बने, हमू मन ल कर्म करना हे का? अउ दान से लेथन तेला हमू मन दान करबो, तब तो चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गंगा में स्नान करे लग गे। अब बुड़ बुड़ के स्नान करत तपस्वी पुरुष हे गा, अतक रूपवान रहय विभांडक मुनि। उही आकाश मार्ग से एक झन अप्सरा जात रहय, अप्सरा उर्वशी नाम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी, लक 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 रूप बरत हे, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे, मरे के लइक हो गे ते मन। हाँ, ते जाना भी तिलदा महा मोट के मन रेंगत हो, खाना खा लिए कथे, नहीं खाई, दुख खाई, आधा रात हो गे ते। वो डोकरी मन मेकअप कर डारथे, हाँ, भांवल काट डारथे, हाँ, देल। हम देखेन तेला कहात। ई पाबे ते गा छोकरी हो छोकरा, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले ला मुड़ दी। अब मुड़ दी ते मुड़ दी स्वाहा, ये ब्रो वइसे धनुष बनाथे। एला रंगई त रंगई जीव जुड़ाय, हाथ में लगा। का कथे ओला? हाँ, सब जंजाल में फंसे हो। सट ले नाव लेथे लिपस्टिक कहिके। ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाथे। उसने ल देखथों, कहि देथों, "गुरुदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नहीं कहत गा मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, अपन रुचि भोजन, अपर रूपी सिंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा के मन भा जाय तेकर नाम सिंगार। अई घात सुंदर फबे बहिनी, कोनो झझक के ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नहीं दिखी। तब फब जाय तेकर नाम मेकअप भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो अप्सरा ए, लक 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 रूप बरत हे, मर्यादा से मुंह ढांके हे। अप्सरा ए वो हे, कइसे? लक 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 लक, ए दे। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग पोरसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक, ए दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय। अतक नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एक कनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे। कइसे? मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दिस। दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मूड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री। हाँ। आजकल कहाँ सैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहंव, नी आहे तेला कहत हों दाई हो। अतका बड़ कथा होथे भगवान के, एको कनी त आ जाय, चल नहीं आ, कोड़ेरा वाला आही ते ह, मैं नी जांव बहिनी, खाथों तहान सुतथों रे। हाँ, तो सुतेच बर जनम धरे हो। अरे एको कनी त आ जा कथा में। अब उर्वशी अप्सरा आकाश मार्ग में चले आथे, अउ साधु स्नान ध्यान करके निकलिस गा गंगा में। भाई तेज हे, तपस्वी पुरुष हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे उर्वशी ओला देखिस त वो मोहा गे, अउ उर्वशी ले साधु देख के मोहा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, काम में कतका प्रबल हे, भगत आदमी ल बिगाड़ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काम कोनो ल छोड़े हे कथस, बड़ विचित्र हे। जे भगवान के तीर में रही ते बांच गे, बांच गे। कइसे? नी त बड़े बड़े नी छोड़ी ददा। तब हमर तुंहर के का ठिकाना हे? अइसने भजन कीर्तन में आबे ना, तब मन पवित्र होथे, काम ह 10 हाथ धुरिया रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर विभांडक मुनि जइसे तपस्या ल उठ के स्नान करे ला आहे, अउ गंगा में स्नान करत देखिस नी त ओकर, हाँ, मुग्ध होगे ओकर रूप ला देख के। वो छोकरी घलो कही, घा सुंदर, वो साधु ही दई, अइसने देवता मन नी दिखे। ए सुंदर अब्बड़ दिखा, देख। अब ये कहत हे, मृत्यु लोक में कोई नारी नहीं हे एकर असन सुंदर। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गंगा में स्नान करत हे, अब वो कन्या ल देख के, वो अप्सरा ल देख के, साधु ब्रह्मचारी तेकर शरीर के शक्ति गिर गे। अब गिरिस ते गंगा में बोहात हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए गंगा में बोहात आत रहे त तरी में एक ठन हिरनी रहे ते पानी पियत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जंगल के हिरनी, जंगल के हिरनी, अरे पानी पिए भैया, पानी पिए भैया। ब्रह्मचारी शक्ति, ब्रह्मचारी के शक्ति, गर्व होगे भैया, गर्व होगे भैया। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी। ताली बजाव दाई हो, उही मोर पावर हे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवान ले आहे। उसने मत कर, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे का रे। पहिली मैं बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा मैं बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा मैं बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा मैं बंदव मुंह के फरैया ला। अतका कथा के विघ्न बाधा। आ किसरी वो कथा वथा नहीं सुनी। हाँ। वो तो कलयुग के दू झन दूत हे। जाव त रे बड़ भारी वहाँ किरनम कथा होथे। एक मंडली नहीं, वहाँ दूदी मंडली ल बलाय हे। जाव रे। त कलयुग के दूत हे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जमहासी। जमहासी पहिली आथे। जय कबे नहीं तो भूत देथे बाबा, करेंट हे कर में कहे। अउ जे कहींच नहीं कहे नहीं, तेकरे मुड़ी में बइठे। अइसे कहे। हाँ, तहन वो गरी फेंकथे, चल दुखई टोल खटिया के ढेकना बलात हे कहे। वो टूंग ले उठी अउ घर डहर रेंगही। हाँ, कथा कहानी सुनना कोई मामूली बात हे का? आगे तहन सुन डारबे। इहाँ कई ठन प्रपंच हे, कई प्रकार के बिगाड़ने वाला सब दूत मन खड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आके मन क्रम वचन से जे कथा सुन डारी, ते सुन डारी। हाँ, ध्यान हो, कथा में हो, दे। वो देख ना, काय साग पूछत तइसे लागथे। खाता रे, का साग ए कही? ओतका जुवान ले तोला नी सुहाइस ओ पूछे बर। अच्छा कथा चलथे, ततकी जुवान पूछथस। अब काला बतात हंव, काला समझात हंव, वही बात हे, समझ गे ना? बइठे हे दूत हे एकर मुड़ी में। चल तो गोठियाव कसन अइसे कहे, कथा बिगड़ही तहां। कलजुग के दू झन दूत, एक झन मोरे सन कथा वाला ल बलइन गा एक जगह, अब कथा ल बलइस नी, कथा वाला ला, आदमी ल देखिस खुश होगे कथा वाला। हव, आप मन बइठे हो तइसने आँखी मूंद के कथा बोले लगे बिचारा ह। हरिचंद राजा तारामती रानी कहिके रोवत हे। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे ते सब चल दे। एक झन डोकरी बइठे रहय, एक झन। वो डोकरी ल कथे, "माता राम, ते बड़ा भक्ति ना, मैं कथा शुरू करेंव त गांव भर के रिहिन, अब आँखी ल उघारथों त एके झन बइठे हस, ते बड़ा भक्ति ना।" सो डोकरी माता कथे, "ए गा कथा वाला, कइसे? मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हंव।" त मैं तोला भक्तिन कथों दाई, सब झन गीत तहू चल दे रथे। मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हंव गा, त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठते थन धर के जाते में कहिके बइठे। कइसे? त कथा सुनत हव ना, त केवल अपन बर बइठो, दूसरा बर मत बइठो। अई परोसिन ह नी गे हे त मैं कइसे जाहूं दाई? त मजबूरी में झन बइठ, तोला नी सुहात हे त घर जा। काबर नींद खराब कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बइठे हो केवल कथा बर बइठव भाई, ध्यान कथा में हो, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। ब्रह्मचारी के शक्ति गंगा म बहात चले आत हे, तरी म हिरनी पानी पियत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पानी पियत त हिरनी के गर्भ म चल दिस ओकर शरीर के शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय कुछ बीतिस त हिरनी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती होइस, गर्भ बढ़िस ना, त भागे वागे नी सके गा। हे भगवान, मैं गर्भवती हूँ, अगर दौड़हूँ त गर्भ खसल जाही, मोर प्राण संकट में हे, तब कइसे करंव? तब उही साधु के आश्रम के तीर में वो हिरनी गर्भवती रहय, ते उही कर घूमे गा। देखिस गर्भवती हे, प्राण के डर में आश्रम में आय हे, तब उही विभांडक मुनि ओकर बर डारा लान दे, जे खाथे ते चीज ल, सामग्री लान दे। अइसने करते करते पूरा गर्भ पूरा हो गे। अब एक दिन ओकर गर्भ से, हाँ, पैदा आ गे एक जीव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाके विभांडक देखिस त वो हिरनी बच्चा थोरे, वो मनुष्य योनि के बच्चा आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि पुत्र आ गे हे, पुत्र। तग एक सुंदर राजकुमार। एक सुंदर राजकुमार। एक सुंदर राजकुमार। एक सुंदर राजकुमार। दुनिया के हितकारा। दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में नीलकंठ साहू जी के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठा के, हाँ, एक वर्ष पूर्ण होने के अवसर में द्वितीय वर्ष, हाँ, सोसाइटी चौक इरना में वीर हनुमान युवा संगठन द्वारा नवनिहाल मानस परिवार ग्राम मारू टोला खैरागढ़ की प्रस्तुति रात्रि 8 बजे, हाँ, से 22 जनवरी को कार्यक्रम रखा गया है। हाँ, वीर हनुमान युवा संगठन सोसाइटी चौक किरना के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, 22 जनवरी के अइसे तिथि में 11 के हो गे, अभी उत्सव हो गे अयोध्यापुरी में। तारीख भले, हाँ, 22 के अगले साल हो रहिसे, लेकिन एक 11 दिन आगे हो गे। अभी 11 दिन, 11 तारीख को ओला उत्सव मनाए हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम भैया? राधे श्याम वर्मा अउ कृष्णा बाई वर्मा परिवार के ओर से 500 रुपये। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बालक जनम ले हे ना, ते हिरनी गर्भ से जोरदार लइका, गोरा नारा, मनुष्य योनि लइका आथे तइसने, आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो वो नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 दोमरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, हे नी? ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, लइका के गोड़ हे, लइका के हाथ, ये कथे लइका तो नहीं देखत हे। जोरदार गोरा नारा लइका। कइसे? त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका साधु देखिस तब तो टाप ले ओला धर लिस गा। हिरनी खड़े हो गे अउ लइका ल चाटत रहय गा। अपन के लइका सब ल प्रिय हे। हे भगवान, ये कइसे हिरन के गर्भ से, भाई, हिरनी जनम लेना चाहिए, हिरन जनम लेना चाहिए, मनुष्य योनि कइसे? त वो तो, हाँ, त्रिकालदर्शी हे, भूत भविष्य वर्तमान ल जानने वाला। माला धरिस अउ आँखी मूंद के देखिस, देखिस ते ओकरे शरीर के शक्ति हा गंगा म बहे रहय ना, तेला हिरनी पिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो मोरे अंश हे, मोरे पुत्र हे भगवान शिव जी कृपा से। त ये लइका के नाम का रखंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखत हे लइका ल गा, देखत देखत अइसे टमड़िस नी, बीच में सींग निकले रहय, सींग नान चान, पीकी फूटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे बा, ये माता के संकेत हे। काबर हिरन के गर्भ से जनम ले हे, तो सींग निकलत हे लइका के नाम। एका नाम जी श्रृंगी होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एका नाम जी श्रृंगी होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही लइका के नाम श्रृंगी होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे उही हिरन के दूध पी के वो लइका जियत हे, काबर माता हे ना, अब माता जनम दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ ममता गा, भले वो मनुष्य योनि, लेकिन हिरनी ओला बेटा के बरोबर अपन, हाँ, महतारी, महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना खाए लइका मन सूत जही नहीं, तो माता मन खाए नहीं। कइसे? लइका मन बिना खाए सूत जथे, खाथो? कोने हाव का छते? तू ही चला दरिद्री झपा हे। कइसे? लइका बिना खाए सूत जही त खाही वो दई ह? 17 घांव गोठियाथे। अई हमर लइका सूत गे बिना खाया। अई नी, अब दे दार भात ला। हाँ, हम उठी तहन खवाबो। अतक मया। वो सूत जा रही लइका, तेकरो बर दार भात ला राखे रथे ओमन। कइसे? हाँ, अउ कई झन मन भैंस मया खोथे। सूत के का हे, कथे, सूतन दे जरहा लान, हमन बोजबोन, ओकर सर में मरत रबोन या। उही भैंस मया के, भैंस उद्दे पर्रू जमने हे, अउ भैंस ला ढील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आए। पर्रू मरे सरे हो। देखत हस? तब ममतामयी माता बनो भई। तग, है नी? माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हिरनी ला, है नी? हाँ, महतारी बरोबर, हाँ, मया करत हे, ओकर पुत्र ए, ओकरे दूध ल पी के सिंगी ऋषि बाढ़े लगे आठे पाठे। विभांडक मुनि ओकर नाम सिंगी ऋषि रख दिस। कइसे? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती शिव जी महाराज के घर में पार्वती मैया, हाँ, निवास करे हे। कतका दिन बीत गे हे, शादी करके लाने हे त 10 साल बीत गे, शिव जी तपस्या में बइठ गे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कैलाश पर्वत के बात, सिंगी ऋषि के शिक्षा दीक्षा बर सोचे लगे कोन हा? विभांडक मुनि मोर बेटा हे, अब एला कहाँ भेजंव शिक्षा दीक्षा करे बर? त जगत गुरु शंकर जी महाराज करा, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लइका बाढ़ही ना त हम शंकर जी कर भेजहूं एला, उही एकर शिक्षा दीक्षा करही, अउ शिव जी के चेला रही त दुनिया में नाम होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पार्वती नावा नेवा नी लाने हे, अब आँखी मूंद के बइठ गे हे, अउ तपस्या में त कतक दिन बीत गे हे दादा? 10 साल बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सिंगी ऋषि महाराज आठे पाठे बाढ़त हे, शंकर जी कैलाश में निवास करे हे, पार्वती नावा नेवा नी लाने रहय, तब शिव जी तपस्या में बइठ गे, 10 साल बीत गे हे दादा। अब 10-10 साल ले पत्नी से नी गोठियाही, त तुमन जीवन बिताहू? ददा मन नी गोठियाही त आ कथे, अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जथो। ददा मन नी गोठियाही त तुमन जीवन बिताहू का आ कथे? एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। एर्री माखुर फोसको तोर असन कतको कही। अई कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं, हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हती है। हमन अउ बना डारबोन कही। फेर कोनो पत्नी हा, पति नी गोठियाही जीवन बिता सकथे, लेकिन पार्वती 10 साल हो गे, समय बीते काकर करा? शंकर जी करा। भोलेनाथ, हाँ, जब तक ते आँख नी खोलबे, महूं जाबे नी करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बेटी माई मन ल सिखोय, दाई मन, देख बेटी, मरे म निकलबे, फेर भाग के मत आबे या। हमर लाज ल राख लेबे बेटी। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताबे बेटी। ये कइसे? तहूं मन एक घर ले दू घर आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइके ले ससुरार आए, त तोला लक्ष्मी मान के घर में प्रवेश करे। बहू बेटी मन खंडहर ल महल बनाव, महल ल खंडहर झन बनाव। कइसे? पहिली आथे त कलश नी राखथे वो, बहू आथे त। तुंहर गांव नी उंडाय का? अब त कइसे सुकुरदुम हो जाथे? अई कहीं नावा ए कहे सही। अब तुहू मन आए हो त उंडाय हो नी। जीवन में एके घांव शादी हो कहिथे, अउ वह 17 झन ल बनात रही त उंडाते थोरे रही। वो तो उंडादा रही, एक घलव के घलव उंडाय। बना के आथे तेने उंडाय भाई, है नी? त बहू आथे त कलश राखथन ना, अइसे कलश ल उंडा दिही, वह महूर घोरे रथे, ले बेटी, एमे पांव राख अउ कदम राख, है नी? हाँ, तोला बहू मान के इहां प्रवेश करे हन, हाँ, गृह प्रवेश कराथन। तब वो घर ला तोला लक्ष्मी, हाँ, मान के सौंपे हे का? कम से कम ओकर घर में बढ़ोतरी कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में खंडहर हे तेला महल बना दव, एक पइसा ल दू पइसा बना दव। कइसे? तब तो बनही का? त आजकल तो कई झन मन मटिया हे, समझत हस मटिया? वो मइकेच बर सोचथे वो। जतका घर वाला कमाही नहीं ते सब ला सेलिंग कर दिही ओकर दई घर दा। हमर गांव डहर के मन ला कहात हों, तुमन ला नहीं कहा। हाँ, समझ। ई डहर ले कपड़ा लिही अउ हमर दई घर के तीजा ए कथे, ए काकर टूरा ए वो, ए बाजा बजाय ला आहे ते। काकर ए? रिखी राम के। छोड़ो ला, वो लौठी छोड़ो, बने बइठ। जा तोर दई कर जा। अब हमन बजाथन त नी जमत हे। वो लौठी ल धरे, वो धमकात हे कस। हाँ, उधर जा, नहीं तो सुंदर हे। तोर ददा घर में जाबे तहन तोला बजाही, गड़बड़ हो जाही। उधर घुच के बैठ, बलाओ ओला, उधर बलाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कइसे करबे लइका मन ला, भगवान कथे, फेर कोन जनी हे का भगवान, बाजा बजइया भगवान अस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गणेश निषाद सपरिवार 221 रुपया, पूजा प्राची वर्मा परिवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में शिवाय सिंह, हाँ, देवेंद्र वर्मा जोता से, हाँ, 501 रुपये द्रव्य दान अर्पण। इकरे, हाँ, मन घर शिव पुराण होना हे जोता में। हाँ, देवेंद्र वर्मा जी और शिवाय सिंह के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी महाराज तपस्या में बइठे हे, पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने। अब एक दिन दू दिन थोरे वो, कतक दिन बीत गे, 10 साल। अब 10 साल ले कते नारी रही, लेकिन पार्वती समय बितात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बेटी माई मन समझाय, बेटी माई मन ला, देख बेटी, मरे म निकलबे फेर भाग के मत आबे या। अउ दुख सुख सब घरे बेटी, अइसे कहि पहिली समझाय। आजो काल के मन समझाथे, लेकिन आजकाल के अलग होगे। अच्छा बिदा होही ततकी जुवार कही ओकर दई, देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात, हमन तोर पापा सन आबोन कथे। त बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस ते। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छा बनाव जीवन ल। पति जोन स्थिति में, उन स्थिति में जीवन ल बिताना हे। अउ मइके में बेटी मन सब राज रानी। कइसे? सबले पहिली खाबे मइके में, लेकिन ससुरार चल देबे त विपरीत हो जाथे। सब झन ल खवाबे, तेकर बाद तोला खाना हे। बात समझ आत हे नी? हाँ, तो हर चीज के जिम्मेदारी बहू बेटी मन समझो, केवल पढ़ना च लिखना, हाँ, जीवन में काम नहीं हे, गढ़ना घलोक जरूरी हे। पढ़ डारे, सब्बो ल कलेक्टर मिलही, तोर बबा ल मिलही, सब्बो ल कलेक्टर मिलही, त फेर कोन कमाही खेती किसानी ला? कइसे? उही किसान हे तब तो राम जी के, आज छत्तीसगढ़ के नाम उड़त हे। कइसे? अयोध्या के भगवान 22 जनवरी के बइठिस नी, त छत्तीसगढ़ के धान ह भोग लगे उहाँ, चावल। बात समझ आत हे? हम कमाए च नी रहतेन त भोग लगतिस? वह पंजाब के कुसियार ल लान के नी लगा डारतिस? वो उधार के मन तो लकठा में हे अयोध्या के। कइसे? हमर धार के लगाबो भई, हमर भगवान कहिके नी। इहाँ के गे, काबर? धान के कटोरा माने गे। अउ छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, राम ह भांचा हे हमर मन। कइसे? बने मन के भई, मन पी के वह नाली में परे हे, तेकर भांचा नी होय। ममा मन उसने बेइज्जती करहू थोरे बने। कम से कम अच्छा, वाह, हमन तोर वह हन, हे नी, बजरंग दल वाला हन गा, देखबे त पिए हे। हमन तो शिवसेना वाला हन गा, देखबे त ओकर ठिकाना नहीं। भई देखाव, कोई भी नाम ल लेत हव तब अच्छा चीज, हिंदूच मन हमन भ्रष्ट हन आजकल। अउ दूसरा पंथ के मन ल देखे, कहाँ ल कहाँ बढ़ गे। अउ कन्वर्ट होत जात हे, हिंदू मन दूसरा पंथ में जात, दूसरा धर्म में। हमीच मन कमजोर हन, भोरहा मत रह। अब्बड़ कन होइल का होई, देखबे त चाल में कीरा परत। अउ हिंदू हन, हम ए हन, वो हन, अउ सांझ कन हिंदू बिंदू नहीं जाने हो। मंदिर जा रहे, कबे मंदिर अगरबत्ती जला नहीं जाने हो, भट्टी चल दी। अब हमन गर्व करत हन, कइसे कि दूसरा शासन करथे, अउ का? कइसे? कतको कथा कहानी होथे, लेकिन ओला मनोरंजन मान लेन हमन। वेद पुराण के बात सुनना हे, अब ये धाले निकाल देना हे। एको ठन ल त ग्रहण करे, अउ ग्रहण करथे, तेकर जीवन सुधर जथे। अउ वो तो अच्छा मजा इस यार के हित हे नहीं, वो गए, ओकर बेकार हो गयो। जीवन में उतारे के बात हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरुजी कहा, देखो बेटा, कथा बोलत हव, हे नी? हाँ। त एको झन भी तोर कथा ल सुन के अपन जीवन ल सुधार डारिस, अच्छा बात ल लेके, त तोर जीवन भर के बोलना सार्थक होगे। देखव, त जीवन में कम से कम अच्छा बात ल तो उतारव, हे नी? हाँ। त नाम ल, भगवान के नाम, अपन गलत काम करत हे, भगवान के नाम लिख देथे। कइसे? बजरंग एग रोल सेंटर कहा। ते मरत हस, ते मरत हस, बजरंग बली काबर घसेटत हस? वो एग रोल खाथे, पुजवन देख लइक ला। उसने आदमी मन नहीं, नरक में जगह नहीं मिले, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। साईं बाबा पूजा करत हे ते मन अपन, हाँ, साईं पोल्ट्री फार्म, हाँ, वो कुकरी पोसे हे वह। कइसे? एक ठन नरियर ल उहाँ चढ़ान नहीं दे, केवल फूल भर ल धर के जाबे, शिरडी में जाबे त। कइसे? शनिदेव कोनो पुजारी होगे नहीं, शनिदेव कटिंग सेंटर लिख दी, जा। तोर मुड़ी में शनि बइठी, मरबे ते नहीं बाँचस, मैं बता देत हूँ। ई हिंदूच मन हमन कमजोर हन, मैं बतात हूँ। ये चीज में कम से कम ब्रेक लगाओ ना, दूसरा मन ला, मुसलमान मन ला देखे हे, अल्लाह अकबर कटिंग सेंटर कहिके लिखत। कन्हो कर देखे हस का कथों? बता न एको ठन प्रमाण होही। अउ कोनो चीज में मस्जिद मन के फोटो बनाथे ओमा? हमर तो वहाँ लक्ष्मी फटाका म, वो लक्ष्मी भर दे हे, भड़ांग ले फूटत हे, ओला खुंदत हन। अब लक्ष्मी पूजा मनात हन, त फेर का मतलब? यही सब बात हे ना। ये चीज मन ला सब बंद करवाओ कम से कम। कतको नेतागिरी करे ल कहीं नहीं होय, सरकार ल इसने चीज में ध्यान देना चाहिए। हिंदू मन तो घलोक नेता हे का, त कोन जनी काय, हमको पैसा से मतलब, तुम कहीं करो, मरो सरो। यहाँ अभी धार अभी देखबे चुनाव आत हे त, जय श्री राम, जय श्री, कहीं च नहीं करत ते, चिल्लाबे भर, तमाशा करत हस, वोट ले बर वो नखरा मारत हस। अब देखबे कोई प्रकार के काम ल नहीं कर सकन हम। कइसे? मंदिर बर, हमर मंदिर बनही तेकर बर सरकार ल कबे नहीं, मंदिर बर नहीं दे पैसा। कइसे? भले रंग बन बर दे दिही अउ जवान जवान टूरा मन उहाँ गांजा अउ मंद पी। अब पवित्र जगह हे मंदिर बर, तेकर बर सरकार कर पैसा नहीं, अलाउ नहीं। बात समझ आत हे ना? त कतका हमन पीछे हन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज बर उनकर मन बर आगे, हमन मरत हन। अउ हिंदू कहि का कहे ल नहीं छोड़त हन। बस पीना हे अउ मांस खाना हे अउ दूसरे शासन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बागेश्वर बालाजी धाम के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाई, अंधविश्वास में हमन जियत हन। सच्चा भगवान हे जे चलाने वाला हे, तेकर भरोसा नहीं करन। आदमी के भरोसा कर करके अपन जीवन नष्ट करत हन। यही तो बात हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान शिव जी तपस्या में बइठे हे, पार्वती मैया निवेदन करे लग गे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? कइसे? अब 10 साल बीत गे, एको कनी समय हे वो पति, हाँ, 10 साल गोठियात नहीं हे, न उहाँ घर नहीं हे, हे नी? एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। त बघवा सन गोठियाबे, समझ ही हाँ कहिथे। बइला हों, भाई हों, अउ सांप ह त बस एके ठन हे, सों भर कथे। एती देखना हो, सांप निकले हे, अंतेल देखथस। कइसे? वो गोठियाही सांप हवो। अउ कइसे जीवन बीतइस होही देखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल देखे लगे त शिव जी में दू ठन चीज देख डारिस का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हो शंकर जी, हई संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, चाहतिस ते धतुरा फूल के पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे, घरवाली सन गोठियात नहीं, अउ घरवाला के तरवा में दूसरा मई लोगन बइठे हे, अउ ओला देखबे सहिबे, तुमन सहू का? अभी तुमन कथा सुने ला आए हो, अउ तुंहर घर के ददा मन स्कूटी में दूसरा मई लोगन ला बइठार के लेगही, कइसे? अउ ओला देख डारबे त सहिबे का? अभी कइसे सीट ले कर दे? मैं बइठार के लेग कथों, तोर जांगर नहीं चले? कते दुखहिल बइठारा, वो तो बहिनी, वो काका के टूरी, कथा सुने आई, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका होगे, कोन हे? अब एकर अगुवा के बुकिंग रहिस ते हमला काबर शादी करिस दई कहा। ये कब आँखी उघारे? तेला पूछंव। एक दिन शिव जी के तपस्या टूटिस त पार्वती कथे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ तोर अगुवा के बुकिंग रहिस ते हमला शादी काबर करे? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई, कोन हे तेला। ये पार्वती करेजा म तो आगी बरत रहय। पार्वती कथे, कस वो बहिनी, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जा रहा। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन आते हे बोल? अइसे किहिस गा। तब वो बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। सुंदर। भोलेनाथ महाराज कहे लगे, पार्वती, हाँ, ये जगत पावनी गंगा हे, हे नी? कहे लगे, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते, त मोर घर वाला के तरवा में बइठ के डिस्को डांस करत हस, अइसे किहिस गा। पार्वती अउ गंगा में बात ठन गे। कइसे? तोला बइठना चाहिए ते में चरण में बइठते। ये गंगा, वो गंगा कथस, कोन हर? तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। घेरी बेरी किहिस, ये गंगा, वो गंगा के नहीं, घुसिया गे पार्वती, ये गंगा, वो गंगा कथस कहे। माता मन झगरा होथे, तेला फोरथे। तुमन, हमर मन के पिराथे। वो दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े हमर मन के। अउ दाई मन 17 घांव झगरा होही नी, वो 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे। वो मुंह बाजत देरी, अंगरी फूटत देरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया अउ गंगा में बात ठन गे, शिव जी कथे, हटा न पार्वती, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा में बात ठन गे, शिव जी कथे, हटाव ना, कहे लगे, तोर सेती एला गंगा मुड़ी में चढ़ाते नहीं ना, झगरा होतिस नहीं, अइसे कहिके बोले लग गे शिव जी के। हाँ, गला म मुड़ी के माला हे। ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई? भूत ल जपथे, परेत ल जपथे। का मुड़ी हे? जानना चाहती पार्वती, अउ जानबो कहिके पूछत हन महाराज। तब सुन किहिस, कइसे? न ते कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। वन, टू, थ्री, फोर, गन। ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहिच मरथों, मिहिच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कहती, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हूँ, तब मोर मरना नी होय। पार्वती कथे, ते मोला प्रेम नी करस प्रभु, अउ प्रेम नी करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती करा रखे। कइसे? ते रामचरित मानस ला देवइया कोन हे वो? हमन ला रमेशरी हे? हमार गारी खवाहू का? पार्वती मैया तुम्हर संगवारी, पार्वती इच्छा नहीं करती त शिव जी बोलतिस नहीं। रचि महेश निज मानस राखा, हृदय में रचना करके राखे रहिस शंकर जी। कइसे? अब पार्वती किहिस तब सुनाइस हे, पार्वती अमर तो हो गे, हमन ला अमर होय के रद्दा बता दिस। कल जुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कथा सुनिस हे, तृप्त हो गे। तब 12 साल बाद पति जागे हे ना, 12 साल के बाद। कइसे? पार्वती कथे, हम ये भटकल देख देख के असकटा गेन दई। एती जाबे ते सलसल पल पर सांप डेढ़ू, कराट, पिरपिटी, जोडर्रा, मुसलेड़ी। सांप के का कमी कैलाश में? अब बघवा, एती बइला, अब ये भूत परेत मन अउ काला देखबो। चल हमला भ्रमण करवा। कइसे? मतलब पिकनिक ले कहाथे। नवा नेवन्निन आथे ते मन अच्छा अच्छा जगह घूमथे, 15 दिन ले गुपचुप खाही हो। तब तोला रांध पसा के खवाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया शिव जी ल कथे, चल न मालिक, कोनो बने जगह भ्रमण करवा दे। अब पत्नी हे, नवा नेवन्निन हे। अब 12 साल के बाद शिव जी जागे हे ना, सुंदर नादिया बइला म बइठिन दोनों झन, अउ कैलाश ले भ्रमण करे बर निकल गे गा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। की जय। हाँ। आशिव कुमार पाल, टिकेश्वर पाल, तुलाराम पाल अउ मुनर बोड़े, प्रकाश यादव किरना से, एमन 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरपंच प्रत्याशी 200 रुपया, श्री राधे राधे धुमाल किरना के ओर से 300 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। गोकुल साहू, ओंकार साहू 101 रुपया, नूतन कृष्णा साहू सरपंच प्रतिनिधि 500 रुपया। हाँ, एमन चतवारा से अभी हे नी, भगवान करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मनोकामना पूर्ण करे। सांवरिया मानस परिवार छतौद से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो शिव जी अउ पार्वती चले जात रहय कहाँ? भ्रमण करे बर सुंदर रम्य जगह में। हाँ, जहाँ अच्छा जगह दिखे, उही कर रम जाय गा शिव जी अउ पार्वती। ये विहार करत हे भोलेनाथ अउ पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? आजो काल शादी होथे ते मन वहाँ लंदन घूमे ल जात। कइसे? पेरिस, जापान, सब घूमे ल जाथे नी। ये दे। तइसने शिव जी अउ पार्वती दोनों झन नांदिया बइला म बइठे हे, भ्रमण करत करत विभारक वन में चल दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिलई मन कलोर करत हे। त गा उही कर पार्वती कथे, "ये जंगल अब्बड़ सुंदर हे महाराज, इहिचे निवास करतेन।" त नांदिया बइला उतर गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती उहिचे रम गे, नंदी ल कथे, "ले रे ते जा, हमन बलाबो तब आबे।" नंदी अंतर ध्यान हो गे, शिव जी अउ पार्वती उही वन में, हाँ, पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र जुड़े हे अउ निवास करे लग गे। कहे लगे, "पार्वती, ये वन में जतका हे ना, हाँ, ते सब नारी के स्वरूप धारण करही। अब मिही एके झन पुरुष हों, आदि पुरुष।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पार्वती कोन हे? उही त प्रकृति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शंकर जी एके झन पुरुष हे दादा, आदि पुरुष। वो जंगल कोई भी जीव प्रवेश करही त वो नारी बन जाही। ये अउ शिव जी अउ पार्वती विहार करत हे, समय बीते लग गे त उही जंगल में एक झन राजा शिकार करे ला आथे। कोन? अयोध्या के राजा, अयोध्या के राजा दशरथ आगे भैया, दशरथ आगे भैया। शिकार करने, जय हो। शिकार करने आवन लागे राजा, आवन लागे राजा। शिकार करने, शिकार करने आवन लागे राजा, आवन लागे राजा। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी। का नाम? राजेश कुमार वर्मा के ओर से 151 रुपया। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी अउ पार्वती विहार करत हे, शंकर जी आदि पुरुष के रूप में हे, अउ वहाँ कोई जीव, हाँ, पुरुष नहीं हे, केवल सब नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वारिका वर्मा परिवार के ओर से 111 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उहिचे दशरथ शिकार करे बर चल दिस गा। हाँ, सीखे पढ़े घोड़ा, चिहो हो, फर, फर। कइसे? अउ राजा मन शिकार करथे, चिटरा भठेला ल नी मारे ओमन, कस्तूरी मृग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हिरण के पेट में कस्तूरी नी रहय, न हर गौ माता के पेट में गोलोचन नी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे कस्तूरी मृग के पीछे पड़ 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 पड़, अउ उही विभारक वन में खुसर गे गा, हे नी? शिकार करत करत अपनो खुसरिस हे, वो तो शिव जी कृपा हे। कइसे? उहाँ कोई पुरुष नहीं हे, केवल, हाँ, मैं पुरुष हूँ, आदि पुरुष। अउ जतका जीव हे नी, सब नारी बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, शिव जी अउ पार्वती विहार चलत हे, त उहाँ जतका पुष्प हे, फूले लग गे, फल लगे थे ते जी, हे नी, पेड़ मन में फल लगत हे, अउ शंकर जी कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ प्रवेश करिस हे त वहू नारी के रूप में होगे। देखव भगवान के लीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धोती बंगाली पहिर रहा ते साड़ी में बदल गे, हे नी? अउ देखत हे शिकार घूमत हे गा, अपन ऊपर ध्यान नहीं दे वो। अब प्यास में व्याकुल होइस नी, तब जाके देखथे, हाँ, ते पानी सरोवर में जइसे पानी ल पसर में अइसे धरिस हे, अब पानी एक घांव पीस गा, अब पीस अउ फेर अइसे डूमिस नी, देखिस ते रूप रंग बदल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जतका उहाँ वातावरण हे ते सब हा शिव जी कृपा से सब में शक्ति के निवास होगे। अब वो पानी पीस नहीं, तिही में दशरथ हा अब नारी बन रहिस हे, अब गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के अंश देखा, देखिस ते नारी बने हे, भगवान कइसे करंव? अरे मैं तो अयोध्या के राजा हूँ, अब ये का लीला होगे, जंगल में आके बात प्रवेश होगे। नारी बन गे हे दशरथ, अउ जइसे पानी पीस हे, त गर्भ ठहर गे, एक कदम रेंगिस एक महीना, दू कदम, तीन कदम, आई, ये कइसे दई? कदम में महीना बाढ़े लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ज्यों ही कदम जी रखते हैं, अरे गर्भ बाढ़ने लगती है। अरे एक कदम में एक महीना, एक कदम में एक महीना। अरे 10 महीना जी पूरे हैं। ओहो मोरे राम, कैसा जादू डाला। ओहो मोरे राम, कैसा जादू डाला। कैसा जादू डाला, कैसा जादू डाला, कैसा जादू डाला, कैसा जादू डाला। ओहो मोरे राम, कैसा जादू डाला। ओहो मोरे राम, कैसा जादू डाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया मन के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। राजकुमार निषाद, तोरन यदु, हथबंद से। हाँ, 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। डगेश साहू किरना से लक्षिका साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सब यादव, मुस्कान यादव, यादव परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर भगवान के कृपा से दशरथ महाराज गर्भवती होगे। अब गर्भवती होइस हे ना, त कदम बाढ़त हे, तिही में गर्भ बढ़े लग गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 कदम होइस हे, ऊपर 100 आगे, जोरदार कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। जोरदार कन्या जनम ले लिस, एक महीना, एक कदम रेंगे ते में एक महीना, दू कदम में दू महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। का नाम? का नाम? का नाम? हाँ, संतराम साहू निनवा बढ़ई के ओर से द्रव्यदान, श्री क्लब डड़सेना आंचल मानस परिवार रिको कला के ओर से 101 रुपये द्रव्यदान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर एक कदम रेंगे नहीं, तेमे एक महीना होय। देखो भगवान की लीला कइसे। छोकरा हे ते नारी बन गे। मुड़ी ला डोलाओ, सुकुरदुम हो जाथो। चुप्पे बइठ दे। तागा। पथरा के देवता हाले नहीं डोले वो। अभी घासीदास जयंती होइस का? हाँ, तो कम से कम हाथ ला टांगो। अभी तो कोनो थोरे खड़े हो हे तुम्हर ऊपर। हाथ ला सब ला टांगना हे, जे नी टांगे ते भक ले दे ओला। जा 11 बजे सुतबे कही। हाथ ऊपर जोरदार। त गा, जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर भगवान के लीला देखो, नारी बन गे हे दशरथ, अब एक कदम रेंगे त एक महीना। हाँ, अइसने घटना हो रहिस हे उंकरे पुरखा में, इवननाथ राजा, दशरथ मन के पुरखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत का कथा प्रसंग में आथे, युवनाश्व राजा इवरनाथ कथे, ओकरे पत्नी दोनों झन पुत्रेष्टि जग करत रहय, पुत्र कामना से। अउ रात होइस त राजा यज्ञ स्थल में सुत गे, गुरुजी पलंग लगे हे तेमे सुते हे, कइसे? अउ रानी अपन महल चल दिस सुते बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के अग्नि देवता प्रकट हो गे। अउ अग्नि देव प्रकट होइस तब पानी धर के प्रकट होइस गा। वशिष्ठ महाराज कथे, प्रणाम गुरुजी, ये दे, ये पानी ला रानी ल दे देबे अउ रानी पीही तहन गर्भवती हो जाही। कथे, हव गुरुजी, आशीर्वाद, हाँ, दिस, अंतर ध्यान हो गे अग्निदेव, अउ लोटा के पानी ल मढ़ा दिस अउ पतरी ल तोप दिस गा। राजा सुते रहय उही करा। कई झन उसनिंदा म पानी पिए के आदत रथे रात का। कई झन नइ कथे, पानी लान देवो, खटिया खाल्हे राख दे रह कहे। आँखी मुंदाच रही, टमा टुमड़ा के पीही सुत जथे। अइसने राजा घलो के आदत। वो घर में सुते हंव कहिके अइसे टमड़े लग गे गा, टमड़ी से रब ले पानी ल धरिस, आँखी मुंदाच हे पी डारिस, सब मढ़ा दिस, सुत गे, कुकरा बासी तहन उठ के नहाय चल दिस। रानी अउ राजा दोनों झन आइन ना, हाँ। कइसे करबे? अब कोनो बोलत हे त झगड़ा हे। अब दई ददा के बात नइ माने त दूसरा काला माने। आजकल बहुत, हाँ, पहिली सियान मन ल देखन नहीं हमन मन के, हे नी? हाँ, एक कनी दबका देती ते पैंट गिल्ला हो जाय। अतका शासन रहिस हे दूसरा गांव के मन, दई ददा के तो बाते अलग। अब वो अपन दई ददा के नहीं सुने, तोर सुनही। हम अपने मर्जी से करते हैं, तुम्हारा क्या, खाते हैं क्या, ऐसे वाला बात हो गया। एकरे सेती भविष्य बिगड़त हे। काकरो दबावे नहीं हे, कोनो ल मानबेच नहीं करबे, हे नी? हाँ, ओकरे सेती नहीं बोले सियान मन। भाई, वहाँ तोर जबान के कीमते नहीं हे, कोन बोलही बता? हे नी? ज्यादा होही फेर वो तो वह शेर हे, सवा शेर हे, काबर? वहाँ अउ खुश रहे एक ठन। मइनसे ल समझाए जा सकथे, अउ खुश रहे तेल काला समझाबे ते। अउ इसने के पक्का दुश्मन हे वो, हे नी? गड़बड़ होथे। अब कोनो ल बोलना उचित नहीं हे, अपन मन मर्जी से कराओ। अब हमन ला का हे भैया, तोर भविष्य बिगड़ही, हमर का बिगड़ही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ओकरे सेती मैं कहे रहे हूँ, जेती केहेंव तेती बिगड़त हे ना। हाँ, तुहाँ गाँव के रउत गरवा चराथे, मैं आदमी चराथे। कति ल बिगड़ही तेल मैं सब देख डारथों, एक नजर परही समझ जा जाथे। ओतका ल नहीं जानन फेर हम दुनिया का घूमबो बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो काहू मगन, कोनो काहू मगन। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, कइसे करबे? अब ज्यादातर माताच मन के संख्या हे नी, अच्छा हे, कम से कम ओमन भक्ति भाव मन लगे। हव, अउ उही मन, उही मन बचा के रखे हो धर्म। अब छोकरा मन के तब मोल विश्वास हट जात हे। उही लइका बर दई उपासना हे। कइसे? ये पशुपतिनाथ उपास निकले हे ते काबर हे? काबर उपास रथो कथे? माखन बर? अरे मोर तो चार सम्मार हो गया, पशुपतिनाथ के उपासना करत हों। त पशुपतिनाथ के काबर उपासना करत हस? शंकरे जी तो हे का, त पशुपतिनाथ काबर कथे? पशु असन हे घर वाला ह ते सुधर जाय। रात दिन पी पी के आथे, मारत हे। जे दिन उपास रबे, ती दिन पी कही हो। आज करवा चौथ हो, तोर आरती उतारहूं, जल्दी आबे कबे, नहीं तो उही दिन भट्ठी जही आ जा रहा। कइसे? बात समझ आत हे ना? एकरे सेती पशुपतिनाथ निकले। त इतना दिया बारत हो शंकर जी, मोर शंकर जी चरचरा जात। त गा, हमर करवार साफ कर रहिस हो। अरे देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो यार, हमें पानी कांजी वाला हो, एमन तो आगी बारत कही। सम्मार के दिन इतना दिया बरथे, हर गांव में कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नहीं रहना हरे, त कहाँ जाना है? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम है कहीं। हाँ, ते पिसान के दिया बार के लहुटे तो झड़िस हो। कम से कम पशु सुधर जात हे मंदिर जाए बर, लेकिन मइनसे नहीं सुधरत हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम भाई परिवार तोर बर प्रेम नहीं हे त लोग लइका ला संवार। त आजकल तो सियान ले जादा लइका मन बिगड़ जात हे। काबर? वो मोबाइल ल दे दे हो। अइसे अइसे करत, आधा रात ले वहाँ रोड में घूमत रथे टूरा मन। अब दई मन पर्दा करथे ओकर गलती में। कहाँ गे टूरा कही, ददा ह नी, दई को अभी तो गिस हे। जवान लइका खुसरे रहे, अउ वो रात भर नी आहे ना। अब अभी गिस हे कहा। अब आबे करही त वहू टूरा मन दई चिल्ला चिल्लाथे। ए दई वो कथे, एको झन ददा ल कथो, काबर वो भड़ा भड़ दे दी, आधा रात के आत हस कहे। त माता मन गलती करत हो, पर्दा करत हो, लइका के गलती में। एक ठन गलती में पर्दा करबे, वो आधा रात के आत हे, एको दिन रात भर नी आही, एको दिन दू तीन दिन नी आही। कइसे? तोर बात ला तो वो इनकार करत हे, मानबे नी करत। जादा होही तहन बहू आही, तहन छोड़ही अउ भागही, जादा होही दई ददा ल नतियाही। मोरे बेटा मुही ल मारथे कथे, अच्छा करथे। सजा ल ते, काम ल ते करवाए, सब कोन नी मारे। गलती में पर्दा डारबे तब कइसे? जे समय में सुधारे के समय हे, ते समय में हमन बोले नहीं, अउ सरी बिगड़ गे तब वो ले तो बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही कारण हे रे भइया, आदमी के दुख पाए के। वो बेटा ल कहात हंव, हे नी? बाई आथे तहन दई भुला गे, दई कही, हव, करम के फल ल कोन भोगही, पर्दा करे हे तेला। त किसी गलती में पर्दा मत कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा होय, पति होय, त ओला बोलेच के, हे नी? नी बोलबे त कइसे सुधरही हो? त आजकल हमन पर्दा करत हन, मोह माया मरत हन। हव, घर वाली आही तहन तोला पीटही हो। उसने देखे हन भाई, शराब पी के दई ददा ल मारत हे। हव, वो बहू कहत, "मार, मार।" रात दिन तपनी तपत हमार बर। या। अइसने हो हे, न्यूज में देख लो, पेपर में पढ़ लो, कतको घटना हो हे। ये एक झन अइसने, हरे हमर गांव डहर के घटना हे, 60,000 पइसा हे, 60,000 कतका पइसा हे गा? अउ ओकर ददा ल बइठार के लेगत रहिसे, "देन गा पइसा।" "का करबे रे?" "देन गा, मैं आहूं," कहा हे, वो 500 रुपया मांगत रहिसे, "अब कहाँ जात रहिबे, चल, गाड़ी वाड़ी चलाबे, पइसा कौड़ी धरे हे ना, तमाशा करबे।" अइसे कहि के वो नी दिस नी, ओकरे बर मारिस डोकरा ल त मर गे, अउ 60,000 पइसा ल धर के चल दिस। ओकर ददा मर गे। आजकल अइसे, वो ददा वदा नी चिन्हे, सबसे बड़े रुपया हो गे, ददा चिन्हे न भइया। हे नी, ओला पिए बर जाना रहिसे, वो पिए बर पइसा नी दिस, तेकरे सेती एके टेम पर दिस नी, ओकर ददा ह मर गे, अउ 60,000 ला धरिस, अउ भट्टी चल दिस। जा, ते मरे परे रहू दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, कहाँ ल कहाँ उतर गे आदमी। पहिली माता पिता ल कांवर में बइठार के, हे नी, वहाँ चारों धाम ले गे। आजकल ददा ल बइठार के बेटा भट्ठी लेगत हे। ते रहे रहन का नी पियस, ते नी पियस, मैं लानत हंव कही। बात समझ आत हे? नारी मन खड़े रथे भट्ठी करा, ओकर घर वाला मंद पिये ल जाथे, ते कतको पूजा करना, चाल में कीरा परत हे, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चांद दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। ललित यादव पंचकिरना से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। नरसिंह निषाद, कल्याण निषाद, गुहा जयंती, 16 तारीख के नाचा पार्टी हे कहा। हाँ, अउ 60 रुपया दे, अउ नाचा ल कतका म लगा होही? 60,000 के नाचा लगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान। चंपा कमल नारायण कोर से 100 रुपया। का नाम? ममता वर्मा कोर से, माता जी कोर से द्रव्य दान। हेमंत वर्मा, हाँ, के ओर से 51 रुपया। सुरेंद्र सोनी परिवार कोर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। लीना पायल जया कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। महेश साहू, दिलेश साहू, चम्मन साहू कोर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर शंकर जी महाराज विहार करत रहय उही। हाँ, दशरथ पहुंचिस तब नारी बन गे, एक कदम एक महीना, 10 कदम में 10 महीना पुर गे, बालक पैदा ले लिस। उकरे पूर्वज एक झन इवर नहात रहिस, अउ पानी ल पी दिस गा, उस निंदा मुज्जा करत रहिस तेमे। कइसे? अउ नहाय ल चल दिन, बिहनिया रानी अउ राजा दोनों झन आइन। हाँ, अउ दोनों झन आइन नहीं, तब गुरुजी कथे साधु ले, साधु काय महात्मा, वो लोटा म पानी तेल दे, रानी पीही, अउ रानी पीही तहन गर्भवती हो जाही। जाके लोटा ल देखथे, त उहां पानी नहीं। गुस्सिया गे गुरुजी, कोन अधर्म काम करे? ये मंत्र अभिमंत्रित पानी रहिसे, एला कोन पिए हो? राजा कथे, सुतिंदा मिही पी डारेंव काते। गुस्सिया गे, पुत्रेठी जग करत हस, पुत्र ल पाए बर। कइसे? रानी पिए रती ते गर्भवती हो रती, ते पी दे, जा गर्भवती हो जा कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राजा कथे, कइसे गोठियाथस महाराज? माता मन के, हाँ, संस्कार वो गर्भवती, मैं पुरुष कथे, जे दवाई खाही तेला असर होही। अउ सर्दी खांसी दूसरा हे, ते खाबे त रिएक्शन नहीं हो जाही? कइसे? ते कइसनो करके कैंसिल कर कथे, कैंसिल वैंसिल नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैंसिल नहीं होय, ये भगवान के त कइसे करव? 9 महीना पुरही तब आबे। हाँ, बलाबे किहिस ओ। राजा कथे, "ए, डोकरा के दिमाग सेठिया गे हे, उसने थोरे होही," कहा। समय बीते लग गे गा, 1 महीना, 2 महीना, ये कइसे होत? वो पेट बाढ़त हे, बंगाली कड़ा होत। वो नापा म बने हे बंगाली। कइसे? अउ पेट बाढ़ही तब। हाँ, ये कड़ा होत हे गा। राजा लेखे गोरा नारा दिखे, गांव रेंगे त राजा ल कहाँ, यही जग करिस हे राजा। अउ जग करिस ते फायदा करे हे का? वो का फायदा करे हे तेलो जानही बिचारा। 3 महीना, 4 महीना पेट ह बाढ़ गे, बंगाली कड़ा हो गे, खुसरे नहीं, कइसे करही? दंग दंग रही बिचारा। 7 महीना, कइसे? अउ 7 महीना होथे सधोरी के नियम। अउ छोकरी ल सधोरी खवई, छोकरा ल थोरे सधोरा खवई। लेकिन रानी रांधे गा रंग रंग के रखिया बरी, मुनगा चरचरात। हाँ, लेन खा महाराज, कथे मैं नहीं खाऊं, वो बस्साथे मोला। का खाबे? काजू किशमिश खाबे हो? हाँ। सेव नानो? नहीं। केरा खाबे? हाँ। त का खाबे? छुही कथे। अम्मट अम्मट सुहाथे। समय बीते लगे 8 महीना, 9 महीना, 10 महीना होइस नी, तब राजा, हाँ, भगवान के शरण में कपाट बेड़ी दे दे, कहाँ चो जाय नहीं। शरम हो गे, एक ले दू भाग कइसे होहूं प्रभु, कृपा कर देते। भगवान के आराधना करे लग गे। तग दया कर देते ओ दयालु, हमरो जिनगी में दया कर देते। दया कर देते ओ दयालु, हमरो जिनगी में दया कर देते ओ। मया भर देते ओ मयालु, हमरो जिनगी में दया कर देते। मया भर देते ओ मयालु, हमरो जिनगी में मया भर देते ओ। हमरो जिनगी में दया कर देते ओ दयालु, हमरो जिनगी में मया भर देते। हमरो जिनगी में मया भर देते ओ मयालु, हमरो जिनगी में दया कर देते ओ। मया भर देते ओ मयालु, हमरो जिनगी में दया कर देते। दया कर देते ओ दयालु, हमरो जिनगी में मया भर देते ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अश्विनी कुमार आगे, सूर्य देवता के ओकर बेटा, एमन देवलोक के डॉक्टर। सूर्य देवता के तीन झन पत्नी। कइसे? संज्ञा गर्भ से शनि देवता जनम ले, छाया गर्भ से यमराज अउ यमुना मैया। अब बड़वा नाम के स्त्री हे ना, तेकर से दो पुत्र होइस, एक झन के नाम अश्वनी अउ एक झन के नाम कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अश्वनी कुमार मन देवलोक के डॉक्टर हे, उही मन प्रकट होगे। कइसे? अब देखत तो हो महाराज, ऑपरेशन करना पड़ही कहिस। ऑपरेशन करके लइका ल निकाल दीन, ऑपरेशन कर दीन। कइसे करहूं कथे, मनमाड़े रायता खा, कहीं नइ होय कहिस। वो गर्भ से, पिता गर्भ से जनम ले हे, ओकरे नाम मानधाता होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मानधाता के बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ल जला के राख करिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान भागिस नहीं कालयवन सन, भागवत कथा सुने हो। अब मुचकुंद ऋषि सुते रथे, ओकरे ऊपर पीताम्बरी ल ओढ़ा देथे। डर में मेरा सोया है कहिके लात में मारथे नी, मुचकुंद ऋषि आंख उघार के देखथे त कालयवन जल के राख हो जाथे। वो मुचकुंद ऋषि के ददा हा अपन ददा के पेट ले जनम ले रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दूसरा नंबर हे, दशरथ गर्भवती हा वो हे ते। 10 कदम होइस हे तब तो 10 महीना प्रसव आगे गा, जोरदार कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल देखिस तब तो दशरथ कथे, हे भगवान, एकर का दोष हे? ये कोन जनी का करम करे रहेंव त मैं आज मोर गर्भ से पुत्री जनम ले लीस। अब एला छोड़ के जहूं जंगली जीव जंतु, एकर प्राण निकल जाही, कइसे करंव? टाप ले लइका ल धरिस, ओला धरे धरे, घोड़ा पाछू पाछू आत हे, लइका ल धरे धरे, जइसे वो विभारक बन ले वापस निकलिस नी, हाँ, निकलिस हे तहन फेर छोकरा बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे या, ये कइसे होगे? ये कृपा हे भगवान के। अब ये कन्या ल मोला प्रदान करना रहिस तब, कइसे? उदारी बाल बच्चा नइ रहिस दशरथ के। तब कइसे काकर लइका हे कहूं एला? हे नी? त उही पारा ओकर मित्र के गांव रहिस, ओकर नाम अंग देश के राजा रोमपाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा दशरथ वो कन्या ल धरे धरे चले लग गे कहां? अपन मित्र करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अंग देश को, अंग देश को जावा ना लागे राजा। जावा ना लागे राजा। रोमपाद राजा, रोमपाद राजा, स्वागत किए भैया। स्वागत किए भैया। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। रोमपाद राजा घर में गिस त, "आओ, आओ मित्र, बड़ दिन में आए हो।" तब मित्र कोन ल कथे? आपतकाल परिख है चारी, अउ दया धर्म मित्र और नारी। ये आपत्ति के समय में परीक्षा होथे। नारी कोन हे? जे पति के संकट के समय में खड़े होगे ना, साथ दे दिस, उही हे नारी। पति कोन हे? जे पत्नी के संकट के समय में खड़े होगे, उही हे पत्नी। पति कोन ल कथे? जे काकरो बात ल पतियाय, ओकरे नाम पति आय। अब जे काकरो बात ल पतियायच नहीं, वो का पति आय? झन जाय कर वो संझा संझा। हमर नाने हमला समझाबे रे, ओ पति वति नहीं होय वो। काकरो बात ल पतियाय, ओकरे नाम पति आय। अब जे काकरो बात ल पतियायच नहीं, वो का पति आय? आपतकाल परिख है चारी, दया धर्म मित्र अउ नारी। आपत्ति के समय में दया काकरो ऊपर करत हस ना, तब वो दया तोर करहे। आपत्ति के समय में धर्म से नी डिगे, तब धर्मवान हते। आपत्ति के समय में पत्नी साथ दे दिस, तब वो तोर पत्नी हे। आपत्ति के समय में पति खड़े होगे नी, तब उही पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुनिया स्वार्थी छे, कम से कम अतका चीज ह तोर साथ में रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपत्ति के समय में दया रहय तोर मन में, कोनो ल दया कर दे, धर्म ल डिगस मत, पत्नी तोर साथ में हो, ते ओकर साथ में रह, तहन गिरस्ती में आनंद आ जाथे। कइसे? एक झन मित्र बंधे रहय गा, कोन मन? मंगर अउ बेंदरा। मंगर अउ बेंदरा दोनों झन मित्र बंधे। सरोवर में मंगर रहय अउ ओकर रायजाम रहय, तेमे बेंदरा रहय, अउ पाके रहय रायजाम। कइसे? बड़े बड़े, आप बड़बड़ाए जा। अब मंगन निकले तहन एक दिन बेंदरा हला दिस गा ओकरे करा। ओ खइस गा, गपा गप, मंगर खुश होगे। मंगर कथे, आन मितान तोला घुमाहूं, मोला रायजाम खवाए हे। बेंदरा पच ले कूदिस अउ मंगर के पीठ में बइठ गे। अब पीठ में बइठिस अउ घुमाइस ओला गा। बढ़िया लागिस डोंगा बरोबर। ले काली अउ आबे, अउ घुमाबे किहिस। ये दे, अब उंकर मन के दोस्ती होगे। अब उस समय मंगरिन ह गर्भवती रहय। मंगर के घरवाली हे नहीं वो, अब मंगरिन तो कबे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? गर्भवती रहय, एक दिन मंगर ह खइस, हाँ, अउ रायजाम ल ओकरो बर लेग दिस गा, ओकर घरवाली बर। अब मंगरिन ल दिस, ए दे वो, अई कहाँ लाने हस? मोर मितान ह दे हे, ये ले खा। रायजाम ल खइस, खुश होगे, वो त आधा सीसी रहय। उसने कथे का? गर्भवती रहिथे तेला आधा सीसी। मोला आज ले समझ नइ आइस, काय आधा सीसी? वो तो डबल सीसी। अपन फेर एक झन अउ गुड्डू नी गुड्डू, त ओला डबल सीसी नी कबे गा, आधा सीसी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अउ खाइस तहन वो कहे लगे, "ई कोन देथे?" "अउ हमर मितान ह।" "रोज खाथव?" "हाँ, वो तो उच रुख में रथे वो, अउ देथे, वहू खाथे।" "अई वो तो दिन भर खात रथे।" "अई ये रायजाम अब्बड़ मीठ हे दई, अउ तोर मितान रोज खाथे त ओकर करेजा कतक मीठ होही कहा?" ये दुखही, करेजा कतक मीठ होही, त कइसे करव? आज ओकर करेजा ल लानबे, हम ओला खाबोन दई किहिस गा। मंगर कथे, "ले ठीक हे, लान दूं।" सर्र के मंगर निकलिस, अउ निकलिस त एकर आदत रहय गा, हलइस रायजाम ल। रायजाम ल हलइस तहन मंगर खइस, आ मितान किहिस तहन ए टकराहा रहय बिचारा, पच ले कूदिस अउ बइठ गे मंगर के पीठ में। एक भांवर घुमाइस, अउ बीच में लानिस अउ सन के बोरे ल धरिस गा मंगर। बेंदरा हड़बड़ा गे, "कइसे करथस मितान? मोला बोर देबे का जी?" कथे, "नहीं, तोला हमर घर लेगत हंव।" "वाह, उसने कइसे जाहूं भई, मैं मर वर जाहूं ते।" "त काबर लेगत हस?" "वाह, रायजाम काली लेगे रहेंव ना, तोर मितानिन बर।" "हव।" "त मैं दे रहेंव जी।" "हव।" "अउ खइस हे तहन वो किहिस हे, तोर मितान के करेजा अब्बड़ मीठ होही, ओला लानबे कहिस, एकरे सेती तोला लेगत हंव।" त बेंदरा त अब्बड़ चतरा हे। बेंदरा कहे लगिस, "ओकरे बर हे जी, करेजा बर?" "त ओला पहिली नइ बताते यार, तहू ह। आधा सीसी अउ करेजा मरेजा कहाथे ते, मैं तोला रायजाम में टांग देहूं," किहिस वो। बेंदरा, "ओला पहिली बताते त मैं तोला दे देतेंव, अमरा के आते तहन भले मोला घुमात रहते। अब ते मोला बलाए हस रे भइया, अब मैं जाहूं तभो काय ल दूहूं मितानिन ल, करेजा ल दे कही त, वो तो रायजाम में टांग देहूं," किहिस गा। ये भोकवा मंगर। "सही में मितान?" कथे, "हव, चल रायजाम कर ले," किहिस। सन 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 गिस गा। बेंदरा तो देखत रहय खड़कन ला, पच ले कूदिस रायजाम में चघिस, अउ कहे लगे, "दोकहा, तोला मैं रायजाम खवाहूं, ते मोर करेजा खाबे। आज ले तोर मोर दोस्ती खतम," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल उसने मितान हे, खाए पिए ल मिलथे तिकर मितान होगे, अउ कहीं फंस गे नी, वाह, वो जाने भई, हम नी जानन। हम मितानेच का, ओकर सेती मर थोरे जाबो। हव, खाए बर अउ मरत ले खाथस सजा रहा ओकर से। मरत ले पीबे, हव। कहीं संकट के समय में खड़े होय या नहीं हे उसन। त आजकल दोस्ती भी करना मुश्किल हे। सुदामा अउ कृष्ण जइसे नहीं मिले, न सुग्रीव अउ राम जइसे नहीं मिले। सब ये चीज हा देखावटी हे, बने बने होगे, त तोला करजा मांगे बर तोर सन मितान बंधे। अउ नहीं ये मितान के हे नहीं, तहन तोर घर आना जाना बंद। त पइसा देबे त मितान हे वो। कइसे? सुदामा उसने चाहतिस ते तो, वो तो करोड़ों के संपत्ति दे देतिस, लेकिन नहीं भइया, हम मांगन नहीं ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वो परमात्मा हे, वो तो सबके देने वाला हे, त सुदामा ल नी दिही गा। मितानेच दिस अइसे बात नहीं, वो कर्म कर रहिस बिचारा। आधा सीथा ल घलोक भगवान ल भोग लगा दिस, मालिक, ये तोर भोग लगाए बिना कइसे? उही दिन ले ऋणी होगे भगवान। त गा, सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे। साग विदुर घर खाए हो राम। साग विदुर घर खाए हो राम। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी के बेर सुदामा के तांदुल, कइसे? अहंकारी घर भोजन नी पइस दुर्योधन घर। दुर्योधन कथे, कन्हैया, हमर घर आए जी, त राजा मन कइसे खाथे, तहूँ देख लेते, खा लेते। भगवान कथे, नी रे भइया, मोला भूखे नइ हे, तब कहाँ के भोजन पाहूँ? जिहाँ प्रेमे नइ हे, तिहाँ भात खा कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूख लागत रहिस भगवान ला, तब बिदरानी घर चल दिस। बिदरानी नहात रहय, माँ, मोला कहीं होही दे वो, भूख लागत हे। हे नी, नहात रहय त इसने आइस बिदरानी। त भगवान ला देखिस, तेकर सुध बुध रही। गेलगेलहा केरा परे रहय। फोकला के सहारा में गुदा पलपल ले होगे, अउ फोकला के सहारा में रहय तिला लानिस, ले बइठ भगवान किहिस, बइठिस हे, वो नीचे नहीं, त फोकला नीचे तो गुदा गलगल तरी डहर बोहा जाय, वो तो पानी असन होगे रहय। अउ फोकला ल खवाय गा, भगवान कथे, कइसे करंव, आय थंव, उही ल खात हे प्रेम। ओतकी जुवार बिदुर आगे, पगली, सरी गुदा तरी डहर बोहात हे, एहल खवात हे फोकला ल, लान मैं खवाहूं कि। वहू भगवान कर बइठिस त ओकरो सुध बुध नहीं, ओकरो, हाँ, अइसे नीचे ते केरा गिर जाय, फोकला ल खवाइस। भगवान कथे बोहनी के बिगड़े हे त वो अंतिम के का ठिकाना। कइसे? अउ कहीं वो कथे, बिहान दिन के भाजी साग रहय तेला खइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन के भाजी साग, उही ला पावन करिस हे भगवान ह। देखव, त सबसे बड़े प्रेम, अउ प्रेम हे तेकरे घर में भगवान के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, ज्यादा रात होत हे का? अइसे तइसे अभी 11, 11:15 होत हे। एमन अब्बड़ जुवार के आ रही होही गा, हे नी? हऊ मन आ गे रहे ना, ओ मंडली रही सब, अब का करन, दू दू ठन मंडली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले जा, देख देख के रेंग। अब देख के रेंगो दाई हो, गड़बड़। कतेला? कमलेश यादव किरना से 200 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। संतु साहू हालर मिल किरना 100 रुपया, नरेंद्र वर्मा 100 रुपया, राजू वर्मा 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। आयोजक पूर्वी फोटो स्टूडियो के तरफ से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, 1000 रुपया भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अब्बड़ दिन बाद समय बनिस ओहू ला, जगह जगह शूटिंग में जाय, हमरो घर बर तो देते, त ये देख ले लिस्ट डलती हे, कते दिन राखबे तो जगह च नहीं रहा। आज भगवान के दया होइस हे, समय बनिस। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। वहू जाही का, वो दे? हाँ, वो एको झन अउ लेग जा। अब नहीं जाते, बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब्बड़ जुवार उकर गुड़ू सुड़ू करत रबे नहीं त दूसरा के मन घलो खो जाथे जाय बर। हई, ये जात हे दई, एकरे भाग ह लहरात हे कही। यही नहीं, वो तब भाई जाना हे त जल्दी चल दव। हाँ, उकर गुड़ू गाड़ा झन करत रहाव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। कान्हा my dear मस्ताना, टांग ना वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं कहूँ मन शुरू करत। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना। एला उलाहू का? बीच ला पीटबे त कहाँ बन? एला बजाव, एला उलाव, त तो बनी। तहू मन ददा मन बल कराव। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। मित्र हो त प्राण से प्रिय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मित्र बधत हव त सुदामा अउ कृष्ण जैसे, राम अउ सुग्रीव जैसे हव। बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये बात हे रे भाई, आजकल सब स्वार्थ म फंसे हन, एकरे सेती वो मित्रता बदनाम हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रोमपाद राजा घर में दशरथ महाराज पहुंच गे। दशरथ ला देखिन त दोनों झन गल मिले लग गे। मित्र, अब्बड़ दिन में आए जी। कथे, अब का करों भाई, तहूं राजा, महूं राजा, अउ जनता के सेवा में समय बितात रहेन, त ये कोन हे? कथे, अरे काला बतावं, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे। ता वो जंगल में मैं शिकार करे बर गे रहेंव, अउ कोन जनी का प्रभाव हो गे त मैं नारी बन गे रहेंव भाई। सही कथस मित्र? कथे, हव। अउ नारी बन गेंव त पानी ल पियेंव त देखेंव सरोवर में मोर चेहरा सकल। त पुरुष रहेंव ते नारी बन गे रहेंव। हव। अउ रेंगत गेंव, जइसे एक कदम बढ़ांव त एक महीना। का नाम? हाँ, गोविंद वर्मा देवरी से 100 रुपया द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, 101 रुपया द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ता, हाँ, 1 रुपया देथन तेकर कारण हे। कहीं पूर्ण करके देबे नहीं ते वो हा रुक जाथे, 1 रुपया बढ़ा के दे रबे नहीं। हाँ, 1 रुपया नहीं डालथन का, 151 रुपया, 101 रुपया, 121 रुपया, तो 1 रुपया देथन ते महत्व हे, ओमे अउ बढ़ोतरी होथे, अउ हमर हाथ में हमेशा दान होत रहा, ये महत्व हे। कट्टो देबे नहीं त भाई गे, अब आज के बाद नहीं करना हे कइसे। तेकरे सेती 1 रुपया लगाथे, चाहे कोई भी धर्म काम हो, भगवानो कर चढ़ाबो तभो 1 रुपया, हे नी, इहिंचो चढ़ाबो तभो 1 रुपया, कोई ल दान देबो तभो 1 रुपया, उही महत्व हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर हे गा, ठोस से हे गा, काकर लइका हे गा? हाँ, हाँ, देख, खोजत हे। कते कर हे रे हमर दई ह कही। आओ, अतका ठंडा म रेंग दे, तेल देख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, ले, ले, जा, जा, जा। बोले, के झन भेज दे रहिन, तइसे ला। ये। वो पूरा घूमही तइसे लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर। हव, भुला गे रिहिस, उदा ले कटना रिहिस ओला। अइसे हाथ धरा गे, कत्ते धर रे। अउ कट्टा जा रहे ते मेहा कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सब ल बताए लगे दशरथ महाराज, वो कन्या ल देखिस तब तो रोमपाद के ओकर पत्नी रहे ना, तेला दे दी, ये दे दे कन्या, है नी, मित्र ला हे, अउ ओकरे गर्भ से प्रागट्य हो, आई हमर बेटी के बतौर दाई। माँ के ममता बड़े, तब कहे लगे महाराज, ये बात ला राज राख दव, अब ये कन्या ल मोला दे दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोरो घर में बेटी नहीं है, हाँ, अब ये कन्या ल मोला दव, तोर ते जन्मदाता पिता सो मोला धर्म पिता बना दे, तोर अउ मोर बीच में रही ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, का होही मित्र, मोर कर रहा चाहे तोर कर रहा, पिता तो एके अन का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही प्रेम ला ते देबे, अब उही प्रेम ला मैं दूं। ये सच्चा मित्र है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नाव का नाव रखबो? कथे देख, है नी, तोर घर से जन्म लिसे, अब मोर घर आके मोर आत्मा ल शांति कर दिसे कन्या, है नी? मोर नारी के मन शांत होगे कि चल मोर बेटी मिल गे कही। तब ये कन्या के नाम, एकर नाम जी शांता होही। एकर नाम जी शांता होही। एकर नाम जी सुरता होही। एकर नाम के सरता होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम के संता होही। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये कन्या के नाम शांता होही। अब आज ले ये मोर धर्म बेटी रोमपाद राजा, हाँ, मैं एला गोद लेत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा दशरथ कुछ समय बिताइस, ओकर बाद चले लग गे अपन कहाँ, अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ऊंचे बाढ़त हे अंग देश में, शांता नाम पड़ गे, आठे पाठे बाढ़त हे। येती सिंगी ऋषि बड़े होइस नहीं त ओला शिव जी के दरबार लेग दिस। कोन ह? विभांडक मुनि। शिव जी के दरबार लेग दे हे पढ़े लिखे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे शंकर जी महाराज, हे नी? योग हवन तपस्या में निपुण हे सिंगी ऋषि महाराज। अउ शिक्षा पूर्ण होइस तब सिंगी ऋषि कहे लग, महाराज, आप ला हम गुरु दक्षिणा देना चाहत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप हमर गुरु हो, तो हम दक्षिणा देबो, गुरु दक्षिणा। कहे लगे, बेटा, मोला का दक्षिणा दूहू रे? एक काम कर। कैसे? हाँ, भगवान का अवतार होवइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रेता में, अब त्रेता में दशरथ यहाँ अवतार होही अयोध्यापुरी। अब पुत्रेष्टि जग करे ल जाबे ना, हाँ, पुत्रेष्टि जग करे ल ते चल देबे, उही जग ल सफल करबे, तहन मोर गुरु दक्षिणा मिल गे। देखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ प्रभु, दुनिया कल्याण करे बर भगवान अवतार लिही, अउ वो यज्ञ ह मोर द्वारा होही, ओकरे से गर्भाधान होही रानी मन के, का सौभाग्य हे मोर। अउ आपके चेला हों तब ये सौभाग्य मोला मिले। कथे बस इही ध्यान देबे, पुत्रेष्टि जग करे के निमंत्रण आही ना, चल देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ गुरुजी, आशीर्वाद लीस अउ चले लग गे गा। कोन हा? सिंगी ऋषि अपन आश्रम आथे, विभांडक मुनि का आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। घनघोर जंगल में जा करके, घनघोर जंगल में जा करके विश्राम निमित्त जी रुकते हैं। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सिंगी ऋषि महाराज विभांडक वन में पहुंचे लग गे, अपन पिता ल प्रणाम करत हे, ओकर माता कोन? हिरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू ल प्रणाम करे लग गे, प्रणाम माता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े जान साधु हे ददा, जे हिरनी गर्भ से जन्म ले हे अउ शंकर जी के चेला बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बिताए लग गे। एती कुमारी अंग देश में निवास करे हे शांता कुमारी, जब ले होश संभाले तब ले शिव जी के आराधना करत हे वहू। तग अजी 12 बरस, 12 बरस अउ पूजे त्रिपुरारी। पूजे त्रिपुरारी। अवघड़दानी, जय हो। अवघड़दानी, शिवा त्रिपुरारी। शिवा त्रिपुरारी। अवघड़दानी, अवघड़दानी, अउ शिवा त्रिपुरारी। शिवा त्रिपुरारी। तेरे मंदिर में दीप जलते हैं। तेरे मंदिर में दीप जलते की जय। ये बात हे सुंदर। कुमारी शिव जी के आराधना करे लग गे। शिव दरबार जात हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। चंदन के प्रकार के हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन हो। कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। अब मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी के चंदन हे, आप मन लगाथा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा धुन पसीना बोहागे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक अथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ल देखू, टीप नाक ले शरीर ही चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे उंकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, वो जीवन के मुक्ति। तग, कइसे? ये, अब पहिली कम उपास निकले रहिसे, ये 2 साल पहिली, का वह बेटा उपास, अब्बड़ उपास रथे गा माता मन। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाहे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहा, तोर सेती, हाँ, उपास रथे बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। त उदान नीलेदार बेबो कथे, नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे माला रे, कम लुगरा अमरई चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट ददा तुंहर तीजा। आधा रात ले करू भात खाथे, ते पूछ देबे तोर बर घुसिया जे। कहाँ जात हस ओ? कथे, धर लइका ल, हमन करू भात खाए जात। ओ लइका ल पटक के रेंग दी। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। अइसने तो हे, आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तीजहारी मन के, हाँ, फुंदी के माछी ल खेदे नी सके। हाँ, आई नी, लटे पटे 1 बजे मुखारी चबवाथे ददा। तीजहारिन मन 1 बजे मुखारी चाबत, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तीजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ये सुकरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास अस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे।" लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय त खतरा रहय, उपास ल थावव। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। तग यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। तग मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। शांता कुमारी भगवान के आराधना करत हे, शिव जी म जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ शिव जी ला आराधना करत हे, प्रभु मोला सुंदर पति देबे। राजा राठी मन शराबी, जुआरी, पर नारीगामी होथे, अत्याचारी होथे, उसने पति नहीं। तब कइसने पति? तोर पुजारी हो, धार्मिक हो, इसने पति देबे मोला। त गा भोलेनाथ ला आराधना करत हे, अउ उही जोड़ी जांवर बनी हे शंकर जी अउ पार्वती। सीता जी पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू, चैतू नहीं मिलही हो। उदाहरण हरे, शिव जी अउ पार्वती पूजा करव, पार्वती पूजा करबे, सुंदर पति मिलही, शिव जी के आराधना करहू, सुंदर पत्नी मिलही। त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरा परत ले रेंगत रथे। जय हो, का हो, भोले बाबा जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, अउ ओकर असन आज तक कोई गोरा पुरुष नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन भभूत ल चुपरैया, कइसे? वहू अलवा जलवा भभूत नहीं, चिता के राख, मर गे, भुजा गे मइनसे तेकर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल पूछिन एक दिन गा साधु मन, महाराज, ते मुर्दा तोला काबर अब्बड़ प्रिय हे गा? जादा मुर्दा ल प्रेम करथस। शिव जी कथे, देखो जी, मुर्दा ल मैं प्रेम नहीं करों, जियत मइनसे काम नहीं करे, ततका मुर्दा कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत मइनसे काम नहीं करे, तेल मुर्दा कर देथे। अब त मरही ते त हाथ डोला नहीं सके महाराज, अब वो का काम करही? कथे सुनव, जियत मइनसे 100 झन ल राम राम नहीं कहवा सके हृदय से। जियत मइनसे हा 100 झन ल हृदय से राम राम नहीं कहवा सके। कइसे? अब उही आदमी ल मरन दे ना, हजारों आदमी ओकर पीछे में राम नाम कहत कहत मसान गड्ढा जाथे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बने रही जी बेचारा हा, कही रहा हे, बने रहिसे, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। घर के लेगही, हे नी, ओकर भुंजात ले वो राम राम कथे। उही मोला प्रिय हे भैया, एकर सेती लाश के आगमन ल मैं देखत रथों, एकरे सेती मसान गड्ढा मोर निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाकाल शंकर जी महाराज, एकरे सेती मसान गड्ढा म ओकर निवास हे। ते महीना भर मंदिर में पूजा करते, अउ एक दिन मसान गड्ढा में पूजा करते, त तो तांत्रिक मन अपने अपन ऐसे आगी ल बार देथे। छिदी ते पंखा बर जही, ओकर बबा नहीं बाजे। त गा, अभी कुंभ गे हे सब बड़े बड़े तांत्रिक मन, हे नी? कामाख्या देवी के मंदिर जाए रथे, उहाँ दर्शन करे ल जाबे त उहाँ पूजा गाजा नहीं हो, खाली तंत्र मंत्र हे, ऐसे करही त लिंबू उड़ जाथे, ऐसे करही ते उड़ जाबे, तोर बबा नहीं बांचस। शंकर जी के साधना करे हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त गा। अभी आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी हाड़ा हा मर गे, तेला भून दे नी, पाट दे। महाभारत में एक ठन प्रसंग हे, शकुनी भांचे कहा या जरा। वो दारी मैं नहीं रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर देतेंव। नंबर 1 के टोनहा गा, वो पासा बना रहिस ते काय, अपन ददा के हाड़ा के पासा। ओकर ददा मरिस तेकर हाड़ा ल जाग के पासा बना रहा। अट्ठा कहा त ओकर ददा त ओकरे बात मानही का? पांचों पांडव का कोनो नहीं सकिन ओकर सन अतका पंगना पासा म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती के, फोकट म समान। मर गे, तब ओकर हाड़ा ला भी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान जवान छोकरी मर रही, तेकर लाश ला निकाल डार रही तांत्रिक मन, पकड़ा गे, सजा हो गे। कइसे? दूसरा हाड़ा ल भले फेंकाए पाबे, लेकिन मइनसे हाड़ा ल नहीं पा। एक झन एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट हो गे त ओकर गोड़ टूट गे वो, अब गोड़ टूटी ते रायपुर ले गिन, जाके देखथे त ओ तो पूरा टूट गे, ऐसे हालत। कइसनो करके जोड़ देन साहब, यही हे एक सरवा गा कमैया धम। अरे, अरे, पूरा टूट गे हे यार, नहीं जुड़ सकता है कि डॉक्टर हे, तब भले 1 लाख ऊपर हा ले लेगा। अब 1 लाख के ही तहन वो डॉक्टर छत ऊपर चघ गे गा। अब तरी डहा ल देखी, रायपुर के बात, एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे परे रहा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव कहे, ऐसे टंगा हे कुकुर के गोड़। कंपाउंडर मन ल कथे, "रे, काय साहब, जाओ कुकुर मरे हे तेकर गोड़ ल गोंद के लानहू।" चाक ले गोड़ ल गोंदिन अउ लानिन गा, हाड़ा ल फिट कर दिस कुकुर के में। अउ प्लास्टर कर दिस, 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना, 1 महीना बाद आई त प्लास्टर ल खोलिस अउ चल खड़े हो, छोटे बड़े होथे जी, हाँ, हाँ, ये दे अउ दवाई धर, 1 महीना अउ खाबे, अउ कोई टेंशन होई त आबे किहिस गा। 1 महीना दवाई खाइस तहन फेर आइस बेचारा। डॉक्टर कथे, "कइसे आए?" "छोटे बड़े होथे जी, रेंगथा त पाँव हा, हाँ, त पिराथे, नहीं, त किक मारथा त पिराथे, हाँ, त सीढ़िया उढ़िया चघथा त पिराथे, हाँ, त काबर आए?" "न तो छोटे बड़े नहीं होय, न सीढ़िया चघथो तभो नहीं पिराय, अई कमाथो तभो नहीं पिराय, त काबर आए?" एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे कि। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे किहिस नी। वो डॉक्टर कथे, एकर टेबलेट मेबलेट नइ हे, ये मरत ले टंगही हे। अब कुकुर के आदत हे, दोकहा वो टांगथे, वो देवता धामी नइ समझे, तोला काला समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिया के, जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अघन पुस में झाड़ ठनकही, अघन पुस में झाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गा ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर कुमारी जल अभिषेक करत हे, सुंदर पति देबे महाराज। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, एती दशरथ महाराज के पुत्र नी रिहिस, अब पुत्र नी रिहिस तब वशिष्ठ कर चल दिस। एक बार भूपति मन माही, अउ भय गलानी मोरे सुत नाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, एको झन पुत्र नी आही तब ये वंश कइसे आगे बढ़ही? कृपा करते। राजा ल कथे, धरहु धीर होइहैं सुत चारी, तोर चार झन बेटा होही। हाँ, तोर मन में धीरता ला धर राजा। अब एक काम कर, पुत्रेष्टि जग करे लाग। त ते करबे का महाराज? कथे, हाँ, सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अब पुत्र काम शुभ यज्ञ करावा। सिंगी ऋषि महाराज ला बलाना पड़ही, अब उही पुत्रेष्टि जग ला करथे। सबो बइगा, सबो मंता ला नी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर जेकर अधिकारी हे तेला वो करही। सिंगी ऋषि पुत्रेष्टि जग, पुत्र पाए वाला, हाँ, जग ला वो सिंगी ऋषि सब संपन्न करही। कइसे? कमरछठ पूजा ला कोन करथे? सबो पावन। दुर्वासा छ करवाए हे ओला। केवल दुर्वासा ऋषि कमरछठ पूजा के विधान ल जानथे, अउ दूसरा मन नहीं। जतका पंडित आथे ते मन दुर्वासा के नाम से ही पूजा करही, तब वो कमरछठ पूजा सफल। बात समझ आइस? सब्बो झन सब्बो ल जान डारही ते फेर गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, अलग-अलग डिग्री दे हे शंकर जी सब झन। ये काम ल ते करबे रे, ये काम ल ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। सुंदर। पुत्रेष्टि जग करे बर सिंगी ऋषि कर जाए लागही महाराज, कथे हव। तब तो चले लगे, होत बिहनिया राजा निकले लगे, महात्मा कर जाना हे ना, त ऐश्वर्य लेके नी जाना हे, रथ हाथी घोड़ा में। तब कइसे? पद यात्रा, भगवान के दरबार जाव, संत महात्मा के दर्शन करव, तो पद यात्रा जाबे, ओकर अब्बड़ महत्व हे जी। राजा दशरथ अयोध्यापुरी ले सिंगी ऋषि कर पद यात्रा रेंगिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो सिंगी ऋषि माला जाप करत हे, विभांडक मुनि बइठे हे, प्रणाम प्रभु। आव, आव दशरथ आव, कइसे आगमन होय? कहे लगे महाराज, हव, ये कहाँ के राजा हे? कथे, अयोध्यापुरी के दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। अइसने धर्मात्मा राजा हे। कइसे आय? कहे लगे, मोला पुत्रेष्टि जग करवाना हे महाराज, अउ ओकरे सेती सिंगी ऋषि जी ले बर आय। कहे लगे, बेटा, जा, तोला अवसर मिले हे, भगवान के काम कर। ये तो शिव जी के संदेश हे, अउ शिव जी के आज्ञा से ही एला पूरा करहूं। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ सिंगी ऋषि आत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त यज्ञ करत हे त सबो ल नेवता दे, हे नी? त मित्र ल घलोक नेवता दे रहा हे। कहीं काम होथे त बेटी मई मन आघू जाथे। कइसे? घर कुरिया बनाए रबे त हाथा देबे बेटी, अघवा के आए रबे। पिसान ल घोरबे, अइसे मढ़ाबे अउ थारी ल ते धर लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथा देथे नी, बेटी मई मन अघवा के आथे। त आरती धर के कोन खड़े हे? शांता कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि आइस हे त ओकर चरण स्पर्श करिस, अउ आरती उतारिस नी। सिंगी ऋषि ओला देखिस हे, वो तो उसने पति मांगे रहा हे शंकर जी करा। देख, का कहे शिव जी, तोला पुत्रेष्टि जग में जाना हे, ओकरे से जुड़े हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरो कल्याण हो जाए, उनकरो कल्याण हो जाए। ये दे सिंगी ऋषि जइसे खड़े होइस, चरण पखारिस, आरती करत हे, तिलक लगइस नी, तब सिंगी ऋषि कहाँ पाँव उसलथे ददा, ओती जाबे नी करे सिंगी ऋषि। कइसे? आव न महाराज अंदर। कथे, मैं नी जांव, जब तक संकल्प नी करबे मैं नी जांव। त का संकल्प हे महाराज? कथे, एक काम कर, ये आरती उतारिस ते कन्या कोन हे? कथे, मोर बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते एक काम कर राजा, तोर बेटी ल मोला कन्यादान कर, अउ कन्यादान करबे तभे मैं ये जग ल पूरा करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, अहो भाग महाराज, जे साधु संत असन हमन ला दमांद मिलही। रोमपाद राजा कहे लगे, अरे ओकरे देन तो ए भगवान शिव जी के, अउ ओकरे कृपा हे जे सिंगी ऋषि पहुंचे। कइसे? शंकर जी परम शिष्य हे। कर दे संकल्प, दोनों झन संकल्प धरिन, हे नी? हाँ, महूं पिताच हों, वहू पिताच हे, हम संकल्प करत हन, आप ल कन्यादान करबो। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्यादान कर दिस, ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला, हे नी? पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र जुड़ गे, उहीच कर धर्म टीका टीक दिन ले, आज ले तोला कन्या तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी शांता कथे, आई, भगवान के कृपा होगे त मोला जोरदार पति मिले हे दई। कइसे? हाँ, कोई राजपाट के डर नहीं हे हरण करे के, न कोनो शत्रु के भय नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिन अउ रात मोर, हाँ, भजन कीर्तन करते समय बीतही। देखव, शांतिपूर्ण जीवन। जतकी धन हे, ओतकी हाहाकार हे। कइसे? हाँ, धन आथे त परिवार बाढ़थे, परिवार बाढ़ही त झंझट बाढ़ही, झंझट बाढ़ही त ते मरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हे नी, मोला नी देत बांटा कथे, हत तोर दो कहा नीच रति ती बने। हे नी, कहीं नी रहिते सुखी जीवन बितात। 100 एकड़ जमीन हे, कबे 50-50 बांटे के झगरा होत। अब बंटई होगे त मेड़ बर झगरा होत। ये दहल झन खांच। खांच खांच के सरी मोर दहल टेड़गा कर दे, दारी तोला खपट दूहूं कथे। वो मेड़े के सेती। भाई भाई में होगे दुश्मनी, का मतलब तोर धन हे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, त धन अइसे कमाओ भैया, जेमे परिवार सुमति में रहाय, हे नी? आजकल यही सब दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, कतको ते चीज बस वाला हो जा, अउ तोर कर संतोष नहीं हे नी। दरिद्र कोन ल कथे? जेकर पास में संतोष नहीं। अउ संतोष धन कोन पाथे? जे प्राप्त हे, उही पर्याप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो प्राप्त हे, उही ल पर्याप्त समझ गे नहीं, त ओकर जीवन सुखी रथे। हाँ, अउ कई झन मन अउ आ जाती, अउ कमा डारते, रबी फसल होती तहन खरीफ फसल हो जाती। अइसे कहाथे नहीं, वो कमा कमा के मरही अउ दूसरा सुख भोगही। का मतलब? जीवन दे हे भगवान हा, अउ रात दिन हरहट कटकट में भुलाय हा, कांवरा भर भात ल बने खाय नी सकत हस, न नींद भर सुते नी सकत हस, कोनो मतलब हे? उसने कमा कमा के हाड़ा लगबे मरबे, तहन दूसरा मन हा सुख भोगही। अउ तोर भाग में हे बात अलग हे। अउ बेटा मन, अई डोकरी रही त अब्बड़ चीज बस ल सकेले रहिस या, ये मन दोकहा मन शरीर फूक, ओकर भागे में नहीं हे, काला रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन धन, है नी, अपन किस्मत के ल खाथे। सुदामा दरिद्र रहिस अब्बड़, है नी, गरीब, लेकिन ओला एक झन खीर दे दिस गा, जाव लोग लइका सन खा लो महाराज। आप तो पाए हो, लेकिन लइका मन घलोक देखत रथे, एला लेके जाव कहे। अई खुश हो गे सुदामा, आज लइका मन खीर खाही कहे। अउ धर के आत रहय, उ डहर ले एक ठन घोड़ा दौड़त आइस, मारिस धक्का सुदामा नी, सुदामा अंते फेंका गे, खीर अंते फेंका गे। अउ सुदामा के उठत ले एक ठन कुतरी चांट दिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदामा कथे, भागे में नइ हे त कोनो दे दे ददा, बेकार हे। हमर भाग में नइ हे, ते कतको चीज ला देबे त हमला पुरबे नइ करे हो। नइ छे ते बांची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आराधना करो भगवान से, जो हमला प्राप्त हे उही पर्याप्त रहय प्रभु, तोर कृपा रहय, भले 1 रुपया कमान लेकिन ओमे शांति रहय। करोड़ों के संपत्ति अउ अशांति का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो शांति जीवन बिताओ, जो प्राप्त हे उही पर्याप्त रहो, तो ओमे जीवन आनंद रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि कन्यादान कर दिस। हाँ, सुंदर धर्म टीका होय लग गे। काकर? सिंगी ऋषि अउ चैती के, शांता के वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठार दिन धर्म टीका, ब्राह्मण देवता आगे साखोचार पढ़त, संकल्प करवात। तग गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। अउ फोकट थोरे देवता आहे ते। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधश्च गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, ला झन बला हुआ अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? त देवता आहे तब लक्ष्मी समर्पण करबे ना, लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, हे नी, मोर चरण कमल में अर्पण करत हस रे, जा, तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका होगे, ओकर बाद पुत्रेष्टि जग शुरू करे लग गे सिंग ऋषि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग नारायण प्रकट होगे रात के, अउ खीर दे दिस वो। ए ले, ये रानी मन ला खवा दहू अउ सुंदर पुत्र आ जाही। ये राजा आइस नी, तब तो तीनों रानी पहुंच गे, कौशल्या, हे नी, सुमित्रा, केकई, अउ तीनों रानी आई तब वो खीर ला दू बांटा करिस गा, आधा ला कौशल्या ल दिस, आधा ला अउ बांटिस अउ सुमित्रा अउ केकई ल दिस। कइसे? आधा खीर ला कौशल्या ला, आधा बांचिस तेला दू भाग करिस अउ कोन कोन ला? पुनिया ला? अउ तो बोलत हों का वो? हे नी, सुमित्रा अउ केकई ला। अउ सुमित्रा अउ केकई अपन में एक बांटा म लेकर कन हेर के, वो केकई अउ खवा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, सउत मन में कतका प्रेम हे, कइसे कथा सुनथव? हाँ, तो सउत में अतका प्रेम, आजकल तो देरानी जेठानी में प्रेम नहीं, तोरे हमर नवे दाबे। दुखही हमीच कमाबो ते सुते रहबे। देरानी अउ जेठानी में नी पटे, सउत में पटतिस। कइसे? लेकिन देखो तीनों सउत कइसे बहिनी बरोबर। कौशल्या पटरानी, बड़े रानी, सुमित्रा, केकई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के छोकरा मन तो एके झन के फेरा लवली मर जात। तागा, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बार, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर कहे। आजकल फरमाइश हो गे, तागा। अब हम नवा नवा गाना निकलत हे, तागा। मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी। गाँव ना नी लेवो। अब ददा मन तो लेथे, काबर उकर बेइज्जती करत हो बिचारा मन। वो कहाँ चो जही तू डाल, फेयर एंड लवली लानबे। बोरोप्लस सिरा गे, ओंठ चटकत हे। वो सब ला वो फरमाइशे म मर गे बिचारा। आजकल अइसने हर माता मन कर पहिली एक ठन लुगरा बर तरसे गा, अभी डोकरी मन कर संदूक संदूक लुगरा भरे। अउ छोकरी बहू बेटी मन कर तो वहाँ वो सोफा ह उछलत हे। एक घांव पहिरिन अंदर होगे, ओला अउ नी पहिरे। हर तिहार बर, हर शॉपिंग, अभी छेरछेरा बर का नी ले हे कथस? लेबे नहीं, तिहार त हम उंच ला पहिरत रहबो। वो कतका जुवान कोचा के ही तेला घर के मन नी जाने, वो नांदार थे वो भाई। तागा, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी। बजाव ना वो, जे नी बजात हे ना समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो का हे वो। अब प्रेमे नहीं हे, काला बजे, सब ला ताली बजाना हे, जे नी बजे समझ जाओ, झगड़ा छो का हे वो। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुमझुम पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुमझुम पैरी, सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हस। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुमझुम पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुमझुम पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुमझुम पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुमझुम पैरी, सोन के नथुनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात है, कम से कम, है ना, परिस्थिति तेकरे हिसाब से जीवन बिताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्रेष्टि जग होगे, तीनों रानी गर्भवती होगे। हाँ, गर्भवती होइस हे तब तो सुंदर भगवान के पदार्पण होय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जन्म के मनु अउ शतरूपा हे, दशरथ अउ कौशल्या। तोला पुत्र रूप में पाना चाहत हन महाराज। कथे, "ले जा, आशीर्वाद हे मोर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, नवमी तिथि हे नी, मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरिप्रीता। अभिजीत नक्षत्र म भगवान दिन के 12 बजे जन्म ले लिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न, अइसे जन्म होय लग गे शत्रुघ्न। हाँ, भरत कैकई गर्भ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमित्रा गर्भ से, हे नी, लखन लाल महाराज जन्म ले हे। मन आनंद होगे राजा के, अरे चार पुत्र होगे। देखव, सिंगी ऋषि अउ शांता मैया ओमन अपन निवास करे हे आश्रम में। आज भी सिंगी ऋषि अउ शांता मैया के आसन बने हे। ए पार सिहावा पहाड़ जाबे त ए पार सिंगी ऋषि महाराज हे, अउ वो पार सोनामगर गांव हे, तेकर पहाड़ में शांता माता के निवास हे। आज भी ओकर पूजा होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राम जी, हाँ, धरहु धीर होइहैं सुत चारि। ये अर्थ, धर्म, काम, मोक्ष, ये मन जन्म ले ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मोक्ष देने वाला हे, राम बन के आगे। भरत, हे नी, लखन लाल, शत्रुघ्न, चार पुत्र होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जन्म होइस हे सूर्य देवता 12 बज जाती ततकी जुवार उच कर खड़े हे दादा। उत्सव होय लग गे कहाँ? अयोध्यापुरी में। जन्म लिए चारों भैया, अवधपुर बाजे बधैया। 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 बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। जन्म लिए चारों भैया, अवधपुर बाजे बधैया। जन्म लिए चारों भैया, अवधपुर बाजे बधैया। हाँ, चलो, सोहर में सब ला नाचना हे, सोहर में, राम जी के सोहर में। हाँ, सब ला नाचे लागी, भगवान के दरबार हे। हाँ, झूम जा, मन आनंद हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हाँ, शिवा वर्मा जी अउ जतका परिवार हो ते मन आओ फेर, वो कन्या लेके सुता गे हे का? नहीं सुते हे? हाँ, चलो, नचाओ, आओ। सुनीता निर्मलकर 50 रुपया, सीमा सेन 100 रुपया, जमुना पटेल 151 रुपया, किशन निषाद सब परिवार 101 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। दाई कोर से 200 रुपया द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। मुरली वर्मा पचरी से 50 रुपया, श्रवण वर्मा हथबंद से 50 रुपया, दाई मन द्रव्य दान अर्पण करत हे। शिवम साहू 52 रुपया द्रव्य दान अर्पण, कैलाश नेयांश वर्मा कोर से 100 रुपया, टिकेंद्र वर्मा कोर से द्रव्य दान अर्पण, मानसी वर्मा अउ माहुदा से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। स्वर्गीय प्रेमा सोनी के ओर से 105 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। देवरी वाला बालाराम के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। आशु चक्रधारी टंडवा से 105 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। तो आ जाएंगे शिवा और सब परिवार, चलो खड़े हो जाओ। सोहर में सब ला नाचना हे, जतका होथे, भगवान के उत्सव मनाना हे। अइसे तो राम जी के उत्सव 11 तारीख के होगे, लेकिन अभी 22 तारीख तक चलही ओकर उत्सव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो झूम जा, मन आनंद हो जाए, है ना? बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनम बधैया। जनम लिए चारों भैया, अवधपुर बाजे बधैया। जनम लिए चारों भैया, अवधपुर बाजे बधैया। जनम लिए चारों भैया, अवध। धैर्य वर्मा के ओर से अउ माता मन द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब चलो आ जाओ सोहर में, अउ खड़े हो जान, वो एक के झन कइसे करे? है नी, दादी दादा, मामी मामा सब आए हो ते मन। आओ चलो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पिला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। का लागस ओकर? बुआ हे। नोनी के बुआ आहे, बाजार आके बर जी, पाउडर लगाए बा। नोनी के बुआ आहे, बाजार आके बर जी, पाउडर लगाए बा। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बा। लइका खेलाए बर। हाँ, माता जी मन द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पिला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। मौसी हे। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना डोलाए बर हो, पलना डोलाए बर। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तो। लाली लाली बिंदिया हा तोर वो, लाली लाली चुनरी हा तो। लाली लाली बिंदिया हा तोर वो, लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मौसी चे, अउ एकर पूरा मौसी च वाला हे, तइसे लाग। नोनी के मौसी आहे, झुलना। वो का हे वो? मैं घबरा गे रहेंव, मैं कइसे कराथे कही। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भइया, पलना डोलाए बर हो, झुलना झुलाए बर। लइका खेलाए बर भइया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। हाँ, ओकर बुआ मन के ओर से भगवान के चरण कमल में 600 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने ना दूंगी। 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 जाने ना दूंगी, तोहे जाने ना दूंगी। जाने ना दूंगी, तोहे जाने ना दूंगी। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने ना दूंगी। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने ना दूंगी। मेरे घर आओगे तो माखन खिलाऊंगी। मेरे घर आओगे तो माखन खिलाऊंगी। माखन खिलाऊंगी, मिश्री खिलाऊंगी। माखन खिलाऊंगी, मिश्री खिलाऊंगी। पीने को दूंगी मैं दूधिया, तोहे जाने ना दूंगी। पीने को दूंगी मैं दूधिया, तोहे जाने ना दूंगी। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने ना दूंगी। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने ना दूंगी। मामी, नोनी के मामी आहे, चरण पखारे बर जी, चरण पखारे बर। नोनी के मामी आहे, चरण पखारे बर जी, झुलना झुलाए बर। झुलना झुलाए बर भइया, लइका खेलाए बर हो, पइसा धराए बर। झुलना झुलाए बर भइया, पइसा धराए बर हो, झुलना झुलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन मही पीला। लइका ला खेलाहू जी, तुमन मही पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। मामी? माय? हाँ। नोनी के अउ पापा कहाँ हे? हाँ, ले दोनों झन आओ। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मम्मी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भइया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना ललना, जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना ललना, जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। ललना जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। ललना जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। काकर बेटा राम, काकर बेटा लछमन, काकर बेटा लछमन हो ललना, काकर बेटा भरत शत्रुघ्न, तोहरा मंगल होवत हो। ललना काकर बेटा भरत शत्रुघ्न, तोहरा मंगल होवत हो। ललना काकर बेटा भरत शत्रुघ्न, तोहरा मंगल होवत हो। ललना काकर बेटा भरत शत्रुघ्न, तोहरा मंगल होवत हो। कौशल्या के राम, सुमित्रा के लछमन, सुमित्रा के लछमन हो ललना, कैकई के भरत शत्रुघ्न, तोहरा मंगल होवत हो। ललना कैकई के भरत शत्रुघ्न, तोहरा मंगल होवत हो। ललना कैकई के भरत शत्रुघ्न, तोहरा मंगल होवत हो। ललना कैकई के भरत शत्रुघ्न, तोहरा मंगल होवत हो। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। आरती कर लो तहन जाहू। आओ, खड़े होथो त खड़े हो जा। ले आरती करो, आरती जला लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आरती कर लो दाई हो, अत्ता जुवार ले बैठे हो भगवान की। आरती कर लो तहन फिर जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तहाँ हरि बासा करे अउ जोत अनंत जलाए। सब कुछ दीन्हा आपने, भेंट करूं क्या नाथ? नमस्कार की भेंट लो अउ जोड़ूं मैं दोनों हाथ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। घूम जा। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर पावन धाम ग्राम किरना में शिवा वर्मा जी के यहाँ सुंदर पुत्री रत्न प्राप्ति के उपलक्ष्य में भगवत कथा का आयोजन। तो श्रीमान शिवा संतोषी माता जी प्रथम द्वितीय पुत्री रत्न प्राप्ति, ओकर नाम शिवांशी कुमारी वर्मा रखे जात हे। भगवान जीवन में साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी के भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। धर्म की, अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना। विश्व का कल्याण हो। श्री रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव। हाँ, गुरुदेव के चरण में प्यारे लाल यादव 100 रुपये, दौलत यादव, उर्मिला यादव की तरफ से 20 रुपये का दान अर्पण किए गए हैं। बोलो उसकी जीवन भक्ति की जय। हाँ, आप हैं गुप्ता ज्वेलर्स, एकता ज्वेलर्स, किरना से, आपके द्वारा गुरुदेव चरण में 501 रुपये द्रव्य दान अर्पण किए गए हैं। बोलो उसकी जीवन भक्ति की जय। जय। उसके कुटुंब परिवार की जय। हाँ, निर्मला नायक आप हैं, आपके द्वारा 51 रुपये का दान अर्पण हुआ है। बोलो उसकी जीवन भक्ति की जय। सुशीला बाई यादव 101 रुपये। राम कुसुम निषाद कोदवा से हैं, आपके द्वारा 101 रुपये। स्वर्गीय राजकुमार वर्मा, आपके परिवार के द्वारा आप 101 रुपये का द्रव्य दान अर्पण किए गए हैं। बोलो उसकी जीवन भक्ति की जय, उसके कुटुंब परिवार की जय।